भगवंता, गुरु मेरी पूजा। गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता, गुरु मेरी पूजा। गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। हरि बोल, ताली उससे बजाए बड़े भाव से। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता, पारब्रह्मा, गुरु भगवंता। सभी गाइए ताली। हरि बोल श्री राम। गुरु के दर्शन बेक बेक जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन बेक बेक जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। हरि बोल। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। और जय हो श्री राधे। गुरु मेरा ध्यान, गुरु मेरा ज्ञान, सुरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। हरि बोल श्री राधे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत भे तारे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। हरि बोल। गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। थोड़ी आवाज दें। गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतवरेभ्यो नमः। तन्नो कविः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेश हरे, गोविंद गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं देहि, ज्ञानं देहि नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। ओम। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा न साडी बांह, जे तू फड़दा न साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दा न साडी बांह, जे तू फड़दा न साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। हरि बोल। सभी बड़े भाव से गाइए श्री राधे। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। असां पत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। असां पत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू रुलदे सी। जे तू देंदा ना खुशियां, जे तू देंदा ना खुशियां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना। हरि बोल। ताड़ी मारिए। जय हो, हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। ए हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तू मिलदी ना ठंडी छां, जे तू मिलदी ना ठंडी छां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ਏ। ਇਹ ਖਾਕ ਦੀ ਢੇਰੀ ਜਾ ਅੰਬਰਾਂ ਨੂੰ ਛੋਂਹਦੀ ਏ। ਇੱਕ ਨਜ਼ਰ ਮਿਹਰ ਦੀ ਜਦ ਸਤਗੁਰ ਦੀ ਹੋਂਦੀ ਏ। ਇਹ ਖਾਕ ਦੀ ਢੇਰੀ ਜਾ ਅੰਬਰਾਂ ਨੂੰ ਛੋਂਹਦੀ ਏ। ਸੌਂਹ ਰੱਬ ਦੀ ਮੈਂ ਸੱਚ ਕਹਾਂ, ਸੌਂਹ ਰੱਬ ਦੀ ਮੈਂ ਸੱਚ ਕਹਾਂ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਸਾਨੂੰ ਕਿਤੇ ਨਾ ਮਿਲਦੇ ਤਾਂ, ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਜੇ ਤੂੰ ਫੜਦਾ ਨਾ ਸਾਡੀ ਬਾਂਹ, ਜੇ ਤੂੰ ਫੜਦਾ ਨਾ ਸਾਡੀ ਬਾਂਹ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਸਾਨੂੰ ਕਿਤੇ ਨਾ ਮਿਲਦੇ ਤਾਂ, ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ। ਹਰੀ ਬੋਲ। ਲੱਖ ਠੋਕਰਾਂ ਜਗ ਦੀਆਂ ਖਾ ਕੇ ਤੇਰੇ ਦਰ, ਲੱਖ ਠੋਕਰਾਂ ਜਗ ਦੀਆਂ ਖਾ ਕੇ ਤੇਰੇ ਦਰ, ਹੁਣ ਤੋੜ ਨਿਭਾਵੀਂ ਪ੍ਰੀਤ ਤੇਰੇ ਸੰਗ ਲਾ ਬੈਠੇ। ਹੁਣ ਤੋੜ ਨਿਭਾਵੀਂ ਪ੍ਰੀਤ ਤੇਰੇ ਸੰਗ ਲਾ ਬੈਠੇ। ਲਾਂਹਦਾ ਨਾ ਚਰਨੀਂ, ਜੇ ਤੂੰ ਲਾਂਹਦਾ ਨਾ ਚਰਨੀਂ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ, ਸਾਨੂੰ ਕਿਤੇ ਨਾ ਮਿਲਦੇ। ਹਾਂ, ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਫੜਦਾ ਨਾ ਸਾਡੀ ਬਾਂਹ, ਜੇ ਤੂੰ ਫੜਦਾ ਨਾ ਸਾਡੀ ਬਾਂਹ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਸਾਨੂੰ ਕਿਤੇ ਨਾ ਮਿਲਦੀ ਥਾਂ। ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ, ਅਸਾਂ ਰੁਲ ਜਾਣਾ ਸੀ। ਭਾਵੇਂ ਲੱਖਾਂ ਹੋਣ ਜ਼ਬਾਨਾਂ, ਗੁਣ ਨਹੀਂ ਗਾ ਸਕਦੀ। ਸਤਿਗੁਰ ਮੈਂ ਤੇਰਾ ਕਰਜ਼ ਕਦੇ ਨਹੀਂ ਲਾਹ ਸਕਦੀ। ਭਾਵੇਂ ਲੱਖਾਂ ਹੋਣ ਜ਼ਬਾਨਾਂ, ਗੁਣ ਨਹੀਂ ਗਾ ਸਕਦੀ। सतगुर मैं तेरा कर्ज कदे नहीं ला सकदी। जे तू करदा ना मेहरां, जे तू करदा ना मेहरां। असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदे थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह। असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी। हरि बोल। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। कुंभकर्ण दी घरआह्ली होई नींदर। हत्थ खड़े करो जिसी जिसी नींदर आवा दी। सच्चे इस मौके 100 चों 99 सुत्ते दे, नींदर आवा दी। मते दिनें बाद सेक लग्गा ना, कन्नै रातीं बत्ती निं ही, ओह् बी नींदरा। तुस इत्थै नींदरा फंडी लैओ, मैं बोलदा रौह्ना, तुस सेई लैओ। कुंभकर्ण दी पत्नी होई नींदर। ते जिसलै कुंभकर्ण गी मारी ओड़ेआ राम जी ने, ते नींदर आई बदला लैन। भगवान आखन लगे, "क्यों ना तूं आख ले भी नींदर, परचे दे, आख ले कुंभकर्ण दी घर आह्ली, मी ओह्दी घर आह्ली ही, तां गै मेरा घर आह्ला 6 म्हीने सौंदा हा ते इक दिन जागदा।" जिदी घर आह्ली नींदर होवे, ओह् की निं सौवे भाई? तुस बी नींदरा कन्नै ब्याह करो, सुत्ते दा र'वै बंदा। नींदर बी कुसा कर्मे आह्ले गी औंदी, भागें आह्ले गी, नेईं ते केईं पास्से मारी मारी थक्की जंदे, नींदर नेईं औंदी। आख ले भी बदला लैना। भगवान ने आखेआ, "केह् बदला लैगी?" आखन लगी, "तुस कि'यां मिलदे?" आखन लगे, भगवान आखन लगे, "मैं सत्संग च मिलना, मिगी मिलने दा तरीका सत्संग।" ते नींदर आखन लगी, "फिर मैं भी सत्संग च आऊं। जेह्ड़े थुआड़े भगत थुआड़ा सत्संग सुनन औंग, मैं उ'नेंगी सुआली ओड़ा करां, उ'नेंगी भी सत्संग नहीं सुनन देआ करां।" जेह्ड़े मती रुट्टी खाई आए दे होंदे, ओह् बी सेई जंदे। आलस औंदा, सलोई जंदे। तां गै कथा दा निजम दस्से दा कि कथा सुनन औना ते रुट्टी बाद च खानी, कि नींदर निं आवै, आलस निं आवै। इक बारी फिरदे फिरदे देवऋषि नारद रावण दे घर उठी, लंका दे विच। रावण ने उंदी आवभगती कीती, अतिथि सत्कार कीता। बेशक राक्षस है, पर ओह् बी साधु संतें गी मनदा। रावण ने आखेआ, "नारद जी, तुस सारे लोकें च फिरदे ओ, थुआड़े कोलू कोई नहीं सप्पे दा, कोई मेरे कोलू बड्डा शिव जी दा भगत तुसें लब्भा?" कु'न आखा दा? रावण। "मेरे कोलू बड्डा कोई शिव जी दा भगत लब्भा?" ऐ। नारद ने सोचेआ, एह्दा अहंकार तोड़ी ओड़ां। नारद ने आखेआ, "तेरे कोलू बड्डा शिव जी दा भगत कुबेर, तेरा बड्डा भ्राऽ।" ओह् इन्ना शिव जी दा भगत ऐ कि शिव जी ने उसी अपना घर गै कैलाश दे कोल पाई दित्ते दा। तुगी ते पूजा करन कैलाश उप्पर जाने पौंदा शिव जी दी। कुबेर दे घर शिव जी खुद पूजा करवान औंदा। फिर तेरे कोलू बड्डा भगत नहीं होना। रावण गी गुस्सा चढ़ी, आखन लगा, "मेरे कोलू अग्गे लंघी गेआ, जाई कुबेर दे घरा सब कुछ लुट्टी लाटियै लेई आया, पुष्प विमान भी लेई आया।" राक्षसें दा सुभाऽ होंदा चोरी करनी, ठग्गी करनी, हेरा फेरी करनी, लुट्ट मार करनी। जे साढ़े बी इ'यै ले कर्म न ते अस बी राक्षस। राक्षस कुसी आखदे? लुट्टना, ठग्गना, हेरा फेरी करनी। अगर ऐसा सुभाऽ साढ़ा बी ऐ ते अस बी राक्षस। ते देवतें दा सुभाऽ होंदा देना, राक्षसें दा होंदा खोह्ना। अजकल पता नहीं लग्गा दा कलयुग के राक्षस कौन ऐ ते देवता कौन ऐ। पैह्ले पता लग्गी जंदा। पैह्ले जमाने विच जेह्ड़े राक्षस होंदे हे, उंदे सिंग निकली जंदे, ते जेह्ड़ियां राक्षसयानियां होंदियां, उंदे बी सिंग निकली जंदे। पनसोई जंदे हे कि राक्षसयानी ऐ, एह् राक्षस ऐ, जेह्ड़ी सिंगें आह्ली होंदी। तुसें रमायण नहीं दिक्खी ऐ? राक्षसें दे सिंग होंदे हे, कुंभकर्ण दे सिंग। अजकल सिंग कुसा दे नहीं ऐ, पता ही नहीं लगदा इंदे च राक्षस केह्ड़ा ते देवता केह्ड़ा। ते जे कदे सिंगें आह्ला रवाज अज्ज होंदा, इत्थे सारे गै सिंगें आह्ले बैठे दे होंदे। मेरे खरे सारे कोलू बड्डे होंदे। नारायण, खरा होई गेआ, भगवान ने सिंग कम्म खत्म करी। हैनी पता लग्गा दा राक्षस कु'न ऐ ते देवता कु'न ऐ। रावण कुबेर दे घर जाइयै लुट्ट मार करी आया, सब कुछ खोइयै लेई आया। जेह्ड़ी खोने दी भावना होंदी, एह् राक्षसें दी भावना। जेह्ड़ी देने दी भावना होंदी, एह् देवतें दी भावना होंदी। रावण गेआ कलाश उप्पर, जाइयै कलाश गी चुक्कन लगी पेआ। जित्थै शिवजी रौंह्दे हे ना, शिवजी कुत्थै रौंह्दे? कलाश उप्पर। कलाश गी चुक्कन लगा। नारद ने आखे दा हा ना, तेरे घर थोड़े शिवजी पूजा करवान औंदा, तुगी जाने पौंदा। मजा तां जे शिवजी तेरे घर पूजा करवान आवै। रावण ने आखेआ, "मी शिवजी के, मी कलाश गै चुक्कियै ते लंका च लेई जाना। अज्ज दे बाद मैं शिवजी दे मंदर नहीं जाना, मंदर चुक्कियै ते घर लेई जाना।" जे बंदा मंदरें च गै नेईं जाए, तो मैं सना दा हा, उस्सा समें रावण जि'यां कलाश चुक्कन लगी पेआ, जिसलै ओह् कलाश पूरा हिल्लेआ, कलाश कंबेआ, उस्सा समें पार्वती माता शिवजी गी पुच्छन लगी, "भोले बाबा, महादेव, खरे कोई भचाल होआ दा? पूरा कलाश कंबा दा, पूरा कलाश हिल्ला दा।" शिवजी ने जिसलै अक्खां खोलियै दिक्खेआ, आखन लगे, "देवी, भचाल निं होआ दा, मेरा भगत रावण मिगी मिलन आवा दा।" पार्वती आखन लगी, "भोले बाबा, एह् किये ले भगत न थुआड़े? तुस किये ले गुरु ओ ते किये ले चेले ओ?" ओह् चेले कैह्दे जेह्ड़े गुरु दे घर भचाल करी ओड़न? इ'यै ले बी चेले होंदे भाई। रावण आंगर लेखा बी चेले होंदे जेह्ड़े गुरु दा घर गै ल्हाई ओड़न जाइयै। पार्वती आखन लगी, "महाराज जी, किये नेहा चेला थुआड़ा जिन्नै गुरु दे घर भचाल करी ओड़े?" तुस बड़े भोले ओ, थुआड़ा नां बी भोले बाबा, है बी तुस भोले। इ'यै ले चेले कैह्ली बनाए जेह्ड़े गुरु दा घर गै ल्हाई ओड़न, पुट्टी ओड़न, भचाल करी ओड़न? इ'यै ले चेलें गी बाहर कड्ढना चाहिदा। शिव जी आखा दे, "देवी, एह् मेरा इक नंबर दा चेला ऐ रावण।" होंदे केईं चेले इ'यै ले भाई, केईं चेले इ'यै ले बी होंदे जेह्ड़े गुरु गी वक्त बनाई ओड़न। ओह् रावण। चेला बनाया जंदा पे गुरु गी सुख दे, जेह्ड़ा ओह् उल्टा गुरु गी वक्त बनाई ओड़े, चेला कहदा। शिव पुराण दी कथा ऐ। शिव जी ने आखेआ, "रावण, एह् केह् करा दा? कलाश कैह्ली पुट्टा दा?" रावण ने कलाश चुक्की लेआ। रावण शिव जी दी पूजा करदा हा ते शिव जी ने रावण गी सुन्ने दी लंका बनाई दित्ती। क्योंकि जेह्ड़ा शिव जी दा भगत ऐ, ओह् कदें गरीब होई गै निं सकदा। तुसें कदें दिक्खेआ गै निं होना शिव जी दा भगत गरीब। क्योंकि ओह् भंडारी ऐ ना, जेह्ड़ा ओह्दी पूजा भक्ति करदा, ओह्दे भंडार भरी ओड़दा। आपूं बेशक नंग-मनुंगा रौंह्दा, पर ओह्दे भगत तुस दिक्खेओ, मालो-माल होग। आपूं नंग-मनुंगा, भगत मालो-माल। शिव जी ने आखेआ, "रावण, एह् केह् करा तूं? चंगी पूजा करना आया, मड़ा, मेरी भगत बनाई ओड़ेआ मिगी, बेइज्जती करोआ ना मेरी। दिक्खा, सारे चेले बी, गण बी दिक्खा दे, माता जगदम्बा पार्वती बी आखा दी, 'कि'यै लेआ चेला?'" रावण आखन लगा, "गुरु जी, अज्ज दे बाद च में इत्थै पूजा करन निं थुआड़ी औना कलाश उप्पर। अज्ज दे बाद च में कलाश चुक्कियै लंका च लेई जांग, तुसें गी मेरी पूजा करवान आने पौग।" ऐसा भगत है रावण महाराज जी। आखदे रावण इन्ना ताकतवर है, पर अपनी ताकत दा दुरुपयोग कीता। रब दिंदा बड़ा कुछ ऐ बंदे गी, लेकिन बंदे गी चज्ज चाहिदी ओह्दा प्रयोग करने। बड़ा कुछ दिंदा, बल दिंदा, शक्ति दिंदा, पैसा दिंदा, ऐश्वर्य दिंदा। पर असें दिक्खना ऐ कि अस ओह्दा दुरुपयोग करा दे आं जां सदुपयोग करा दे आं। जेह्ड़े लोक परमात्मा दी दित्ती दी दातें दा सदुपयोग करदे, ओह् लंबे समें धोड़ी सुख भोगदे दुनिया च। और जेह्ड़े लोक परमात्मा दे दित्ते दे सुखें दा दुरुपयोग करदे, उं'दे कोल सुख मता चिर निं रौंह्दे। मैं सना दा हा कि उस्सै समें शिव जी आखन लगे, "कलाश छोड़ ख'ल्ल रावण, मेरी बेइज्जती होआ दी, पेई लेआ चेला एह्दा।" रावण आखन लगा, "इक शर्ता पर कलाश छोड़ना, जे तुस रोज पूजा करान मेरे घर आवा करो।" शिव जी ने आखेआ, "ओ जाऊ जान देआ, तेरे घर आई जा कर, पूजा करान तेरे घर चली आवा कर, मैं निं मंदर औना, मंदर गी लंका लेई आ।" हालांकि उसी सारे सुख सुविधा कु'न दित्ती दी ही? शिव जी ने, लेकिन ओह् सुख सुविधा दा दुरुपयोग कर लगी पे। असें बी एह् चीज दिक्खनी ऐ, जो कुछ सानू परम पिता परमात्मा शिव ने दित्ते दा ऐ, चाहे ओह् बल ऐ, चाहे ओह् धन ऐ, चाहे ओह् अकल ऐ, चाहे ओह् जो कुछ बी ऐ, ओह्दा अस सदुपयोग करचै, परोपकार करचै। फिर लंबे समें धोड़ी साढ़ा आसन कोई ल्हाई निं सकदा। पर जिस समें अस ओह्दा दुरुपयोग करगे, साढ़ा आसन मता चिर स्थिर निं रौह्ग। शिव जी ने आखेआ, "मैं तेरी पूजा करान घर आई जा करङ भाई, कलाश छोड़ी ओड़, मेरे टब्बर आई दे रैह्न दे इत्थै, नेईं ते कलाश चुक्कियै लेई चलेआ।" रावण च इन्नी ताकत है कि ब्रह्मा रावण गी वेद पढ़ान घर औंदा। लोक स्कूलें च जा दे न पढ़न, स्कूल चलियै रावण दे घर औंदा। टीचर घर पढ़ान औंदा। जे टीचर 5 मिंट लेट होई जंदे हे ते रावण कोलू डांट पौंदी। शंकर भगवान रावण कोलू पूजा करान घर औंदे, जे लेट होई जंदे हे ते रावण कोलू डांट पौंदी। एह् कैह्दी पूजा महाराज? इंद्र, जिसले रावण चलदा हा, सुरगा दा राजा इंद्र, ते इंद्र सतड़ी फड़दा हा ओह्दे। बाजू देवता रावण गी पक्खी झोलदा। बाजू देवता दी जुर्रत नहीं ही कि मी बद्ध हवा झोली आं, जिन्नी रावण गी जरूरत होंदी ही, इन्नी गै हवा झोल। सूरज दी जुर्रत नहीं ही कि बद्ध धुप्प कड्ढी आए, जिन्नी रावण गी जरूरत होंदी ही, इन्नी धुप्प सूरज। मतलब देवते रावण ने अपने अंडर च कर ले, इन्ना शक्तिशाली। अहंकार होई। सोचन लगा, सारे देवता मेरे अंडर होई गे, हुन मेरे कोलू बड्डा दुनिया च है कोई? मियें सब कुछ। पर एह् नहीं पता कि जेह्ड़ा दुनिया बना दा ऐ, बड्डा ओह्। सब कुछ करा दा, लब्भा दा नहीं, मिंटें च तख्त पलटी ओड़दा। ना ओह् पलटदे लभदा, ना ओह् बनांदे लभदे। बड्डा ओह्। बस जेह्ड़ा दास बनी रौंह्दा, ओह् जिंदगी च तरक्की करदा। सतगुरु मैं तेरा दास। जेह्ड़े दास बने, ओह् मरे नहीं, ओह् नहीं मरे। रावण दे हंकार ने ओह्दा सब कुछ सर्वनाश करी ओड़ेआ। 1 लख पुत्तर हे ते 1.25 लख पोतरे। बानी च लिखे दा ऐ, 1 लख पुत्त, 1.25 लख नाती, रावण के घर दिया ना। जिसलै रावण मरेआ ते रावण गी लकड़ी देने आह्ला कोई नहीं। एह् बुरे कर्में दा नतीजा। रावण मरे दा हा ते रावण दी डैड बाडी चुक्कने आह्ला कोई नहीं। ऐसे कर्म नहीं करियै जाना कि अस जाचै ते दुनिया आखे, खरा होया पिंडा चों कलंक गेआ। ऐसे कर्म करियै जाना, जाचै ते लाका रोवे, अच्छा इंसान दुनिया चों गेआ। पले पले नहीं आना, इक बारी आना। एह् शरीर ओह्दी सेवा च लाई ओड़चै, हर कुछ ओह्दा समझियै बरतचै अस, फिर दिक्खेओ जीने दा स्वाद आई जा, जीने दा मजा। एह् नहीं जे परमात्मा ने असेंगी थोड़ी सुविधा देई ओड़ी ऐ, अस कुसै दी परवाह नहीं करचै। शंकर भगवान गी रावण आखा दा, तुगी पूजा करान मेरे घर आने पौना, मैं नहीं औना अज्ज दे बाद च, क्योंकि मैं रावण आं। ते जिसले बंदा गुरु कन्नै गै टक्कर लाए ते खत्म। बड़ी सैल कुसै ने खुआन पाए दा, कुत्ते दी मौत औंदी ते मसीती उप्पर मूतरदा। हून रावण भी मसीती उप्पर मूतरा दा। जेह्दे कोलू सुन्ने दी लंका थ्होई, जेह्दे कोलू बल मिलेआ, जेह्दे कोलू 20 बाह्वां मिलियां, जेह्दे कोलू सारी सुविधा मिली, ओह्दे कन्नै टक्कर लेई। बस। शंकर बाबा ने इक इन्ना हारा शिवलिंग दित्ता रावण, एह् इन्ना हारा बट्टा। शिव जी ने दस्सेआ भी तेरे च किन्नी ताकत ऐ, तू आखना ना बड़ा जोर ऐ, 20 बाह्वां न, इन्ना हारा बट्टा दित्ता शिव जी ने, जा एह् लेई आ रावण। ते लंका लेई आयां ते मेरी पूजा करा करें। अज्ज दे बाद च तूं निं इत्थै आयां। शिवलिंग देई ओड़ेआ। शिव जी है गै शिवलिंग दे रूप च दर्शन दिंदे। पर रावण इक शर्त ही, इसी रस्ते च निं छोड़ेआं। जे इसी रस्ते च छोड़ेआ ते भी उत्थै गै स्थापन होई जाना, फिर तेरे कोलू चकोना निं ऐ। रावण आखा दा, "इन्ना हारा बट्टा निं चकोना, में कलाश चुक्की ओड़ेआ, इन्ना हारा बट्टा निं चकोना।" सज्जनो, परमात्मा दी किरपा होवे बंदे उप्पर ते ओह् कलाश बी चुक्की ओड़दा, ते किरपा हटी जाए ते बंदे कोलू कक्ख बी निं चकोंदा। उ'ऐ किरपा भगवान दी बंदे उप्पर होंदी, जिसलै बंदे उप्पर जवानी होंदी, बंदा 10 बंदे चुक्कियै, क्वांटल भार चुक्कियै लेई जंदा। उ'ऐ बंदा जिसलै बुड्ढा होई जंदा ते अपना आप बी निं चकोंदा, डंगोरी दा स्हारा लेई लैंदा। एह् जवानी किरपा ऐ, पैसा किरपा ऐ, एह् किरपा ऐ भगवान दी। रावण लेइयै जा दा हा इन्ना हारा शिवलिंग घरा गी लंका च। भोले बाबा दी मर्जी नहीं ही कि मैं लंका जां। कैली भला? कि लंका च राक्षस रौंह्दे हे, हजारें गवें दा रोज बध होंदा। गलियें च गवां बड्ढियां जंदियां। पाप करदे हे। ते भगवान शिव जी ने सोचेआ, इस पापिया दे घर मैं नहीं जाना, जित्थे रोज गवां बढोन, जित्थे रोज साधु संतें गी सताया जाए, ऋषियें मुनियें गी सताया जाए, उत्थे मैं नहीं जाना। शिव जी दी मर्जी नहीं जाने दी ते रावण लेइयै जा दा। उस मौके भगवान शिव जी ने कृष्ण भगवान गी याद कीता, मुरली आह्ले। मुरली आह्ला छल बलिया बड़ा ग्वाला। भगवान कृष्ण आइयै, "बोलो भोले बाबा, केह् आदेश ऐ?" शंकर बाबा ने आखेआ, "रावण मिगी लंका लेइयै जा दा ऐ, पर मी लंका च जाना निं ऐ, क्योंकि पाप करदा ऐ, उत्थै पाप बड़ा ऐ, राक्षसें दी नगरी ऐ, मैं निं उत्थै जाना।" ते कुसा चाल्ली रावण गी पलचाइयै ते मी लंका नेईं जान देना। भोले बाबा ने केह् कीता? रावण लेइयै जा दा हा कावड़। एह् जेह्ड़ी कावड़ यात्रा तुस दिखदे हो ना, इस म्हीने चला दी कावड़, पूरे हिंदुस्तान च चला दी इस म्हीने। एह् सब तों पैह्ले कावड़ यात्रा रावण ने चलाई। एह् यात्रा कुत्थों चली दी? रावण कोल। रावण शिव जी दा भक्त। रावण ने कावड़ दे विच शिवलिंग पाए दा हा ते लेइयै जा दा हा। हून कावड़ दे इक निजम होंदे न, जेह्ड़े कावड़ी होंदे ना, अजकल जा दे, उं'दे निजम केह् न कि ओह् कावड़ धरती पर निं छोड़दे। अगर उ'नें बाथरूम जाना होग, धरती पर निं छोड़ना, दूए गी फड़ाइयै ते फिर बाथरूम होइयै, स्नान करियै ते फिर फड़नी। ख'ल्ल निं छोड़नी कावड़। जे ख'ल्ल छोड़ी ओड़ो ते ओह् यात्रा खंडत होई जंदी। हून रावण ने कावड़ चुक्की दी, लंका जा दा हा। भोले बाबा दे जटें च गंगा हा। भोले बाबा ने इन्ना बाथरूम लाया, रावण गी इन्ना बाथरूम लाया कि रावण सोचा दा, "कावड़ कोई जना फड़े ते मी बाथरूम करी लै।" पूरी गंगा गै लुद्दी ओड़ी ओह्दे पेट च। रावण सोचा दा कि मैं बाथरूम करी लैं, कोई कावड़ फड़े। कावड़ गी ख'ल्ल निं ना छोड़ना होंदा, ख'ल्ल छोड़ी ओड़ी ते यात्रा खत्म। जाओ हरिद्वार, सड़कां भरोची दियां इस कावड़ दी। एह् निजम न कावड़, इक बिच्चें कोई लंघन निं देना, दूआ उसी धरती पर निं छोड़ना। केह् होआ? अग्गें दिक्खेआ ते इक गुआला जंगल दे बिच गवां चारा दा। ओह् गुआला निं ही, ओह् कृष्ण भगवान। कृष्ण भगवान गी गुआला बनने दी बड़ी शैल जाच ऐ। ओह् गुआला जंगल च गवां चारा दा हा ते रावण कावड़ लेइयै लंका जा दा हा। जिसलै रावण गी बाथरूम बड़ा लग्गा ते रावण ने उस गुआले गी आवाज मारी, उसी नेईं पता कि कृष्ण ऐ ते ओह् शिवजी ने भेजे दा। रावण आखन लगा, "ओ इद्धर आ जागता, एह् मेरा कावड़ फड़ेआं, में बाथरूम करी आं।" एह् कुत्थू दी गल्ल ऐ? झारखंड दी। झारखंड बैजनाथ धाम। बोलो बैजनाथ भगवान। अज्ज बी उत्थे बैजनाथ धाम जेह्ड़ा मंदर ऐ झारखंड दे बिच, जिसी देवघर आखदे, ओह् रावण दा बनाए दा मंदर ऐ। किन्ना पराना मंदर ऐ ओह्, कदूं होया होग रावण? नारायण। कृष्ण भगवान गी आखेआ, "कावड़ फड़ेआं, में बाथरूम करी आं।" कृष्ण भगवान आखन लगे, "भई गल्ल सुन रावण, में मता चिर निं सी चुक्की सकदा, जल्दी आई जायां।" रावण आखन लगा, "में 2 मिंट च आया।" कृष्ण गी कावड़ फड़ाया ते शिवजी ने आखे दा हा, "जे इसी तू धरती पर छोड़ेआ ते में उत्थे स्थापन होई जाना ई, फिर में लंका निं जाना, में उस जगह च बास करी जाना ई।" उस्सा समें महाराज जी रावण गेआ बाथरूम करन, टैम लग्गी गेआ। हून बाथरूम करियै फिर स्नान करना हा, स्नान करियै फिर कपड़े बदलने हे, कपड़े बदलियै फिर कावड़ चुक्कना हा, क्योंकि निजम ऐ एह्। कावड़ यात्रा दा निजम ऐ। कावड़ बाथरूम जाना होवे ते स्नान करियै सने कपड़े स्नान करने पौंदा, फिर आनियै कावड़ चुक्कने पौंदे। रावण ने हून स्नान करना हा, स्नान करदे टैम लग्गना हा, बाथरूम करदे टैम लग्गना हा। इन्ने धड़ी कृष्ण भगवान ने उस ग्वाले ने ओह् कावड़ चू शिवलिंग कड्ढेआ ते धरती पर रक्खी ओड़ेआ। शंकर भगवान उत्थे स्थापन होई। बोलो बैजनाथ धाम की। एह् झारखंड च 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिलिंग बैजनाथ धाम, जेह्ड़ा इ'नें 12 ज्योतियें लिंगें दा नांऽ लेई ओड़दा, सवेरे उट्ठियै ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे, क्योंकि शिवजी दे मुख्य अवतार न 12 ज्योतिलिंग। द्वादश ज्योतिलिंगें दा जेह्ड़ा सिमरन करी ओड़दा, जेह्ड़ा नाम लेई ओड़दा, ओह्दे सत्त जन्म दे पाप खुची जंदे। जिसलै शिवजी उत्थे स्थापन होई गे, अज्ज बी है ना, जाइयै दिक्खी आएओ तुस, नेईं ते नट मारो हुने गै, हुने गै लब्भी जाना। गूगल च फिर दिक्खो, हुने लब्भी जाग तुसें। और उस शिवलिंग उप्पर रावण दे उंगलें दे नशान हुने दिक्खी सकदे ओ। जिसलै उन्न उत्थे छोड़ेआ, ओह् स्थापन होई गेआ। जिसलै रावण न्हाई धोइयै बाथरूम करियै आया ते महाराज जी दिक्खेआ ते उत्थे ग्वाला नी, शिवलिंग जेह्ड़ा धरती पर छोड़े दा, ओह् स्थापन होई गेआ। रावण गी घमंड हा, अभिमान हा कि मी कलाश चुक्की ओड़ेआ ते इन्ना हारा बट्टा मेरे लेई गेआ। अगर तू जिसलै कलाश चुक्केआ, उसलै तेरे उप्पर गुरु दी कृपा। जिसलै गुरु दी कृपा नेईं होवे ते कक्ख बी नेईं चुकोंदा। जिसलै बंदे गी कोई एह् चीज रावण नेईं जानदा कि गुरु कृपा केह् होंदी। गुरु कृपा बड़ी बड्डी चीज ऐ। गुरु कृपा बंदे गी कक्ख परा लक्ख बनाई ओड़दी, पंगु कोलू प्हाड़ चढ़ाई ओड़दी, लंगड़े गी प्हाड़ चढ़ाई ओड़दी, गूंगे कोलू वेद बलाई ओड़दी। एह् गुरु कृपा ऐ। लेकिन गुरु कृपा गी कुछ लोक जानदे न। कबीर जैसे। रविदास जैसे, मीरा जैसे, आम जनता। उस्सा समें रावण आया, जिसलै उस पत्थर गी चुक्कन लगा, ओह् पत्थर पताल दे विच जड़ां पेई। रावण जि'यां जि'यां खोददा जा दा, पताल दे विच शिवलिंग चली गेआ। टिल्ल मारी ओड़ी रावण ने। ओह् रावण जेह्ड़ा कलाश चुक्की बैठा, इन्ना हारा अज्ज बट्टा नहीं चुकोया। 20 बाह्में कन्नै लग्गे दा, 20 बाह्में कन्नै नहीं चुकोया। अज्ज भी रावण दे अंगूठे दे नशान, उंगलियें दे नशान उस शिवलिंग दे उप्पर पे। मैं दिक्खी आया झारखंड दे विच। जिसलै रावण कोलू हिल्लेआ बी नेईं, 20 बाह्में कन्नै ल्हा दा हा, ओह् हिल्लेआ बी नेईं, रावण गी एहसास होया, गुरु किरपा बड़ी बड्डी चीज ऐ। जिसलै मैं कलाश चुक्केआ हा, मेरे उप्पर सतगुरु दी किरपा हा, भोले बाबा दी किरपा हा, अज्ज मेरे कोल इन्ना हारा बट्टा नहीं चुकोआ दा, किरपा हटी। जिसलै नेईं चुकोया ते रावण इ'यां बसर्म जेहा होई गेआ। तां लोक आखदे, "अच्छे कर्म करियै जाओ।" जे रावण अच्छे कर्म करियै गेदा होंदा, हर साल लोक ओह्दा पुतला नहीं फूकदे। कदुआं दा चली गेदा, अज्ज भी लोक ओह्दे पुतले फूका दे, फूका दे नहीं फूका दे? कदुआं दे चली गे। लेकिन उ'ऐ राम जिदी घर घर लोक पूजा करा दे, उ'ऐ राम जिदी अज्ज पूजा होआ दी। बस कर्म बंदे दा कैसा ऐ, उस कर्म दे अनुसार ओह्दा मान सम्मान ऐ। बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। एह् शिवालय, शिवालय ऐ ना, शिव जी दा मंदर। शिवालय च कथा सुनने दा मता फल ऐ। मंदर किस लेई बनाए जंदे? कि मंदर इस लेई गै बनाए जंदे कि अस कट्ठे होइयै बेहियै ओह्दी महिमा सुनचै, जिदा मंदर होऐ। असेंगी ओह्दे प्रति श्रद्धा होऐ, श्रद्धा होग ते विश्वास होग, श्रद्धा गै नेईं ते विश्वास कर। रावण कोलू जिसले नेईं चकोया, रावण बड़ा इ'यां बेचारा होई गेआ, भी मी एड्डे एड्डे कलाश चुकदा हा, जिन्ना हारा पत्थर निं चकोया। रावण ने दिक्खेआ आसे पासे कोई दिक्खा दा ते निं ऐ, मत बेइज्जती होई ऐ। अजें बी निं हार मन्नी। रावण ने उस शिवलिंग गी पत्थरें कन्नै खट्टी ओड़ेआ, आपूं घर चली गेआ। बड़ा मन दुखी। शिव जी गी लैन गेदा हा, शिव जी आया गै नेईं। शिव जी थोड़े औंदा हा, तेरे पापिया, तेरे लंका च हजारां गवां रोज बढोंदियां हां, तेरी लंका च उन्न केह् करना चाहिए? शिव जी ने उत्थे जाना जित्थे शिव जी दा कोई नाम जप्पा दा। जित्थे पाप होआ दे उत्थे शिव जी केह् लैन जा? उस समें मंदोदरी ने पुच्छेआ, रावण दी घरआली ने, "महाराज जी, तुस भोले बाबा गी लैन गे हे, आए निं?" आखन लगा, "पता निं केह् कारण होआ, भगवान रुस्सी गेआ मेरे।" जिसलै रावण दोबारा गेआ दूए दिन, भई दिक्खां भला उत्थै ऐ, अग्गें दिक्खेआ सारे देवी देवता उत्थै सोह्ना मंदर बनाइयै ते कीर्तन करा दे। मंदर बनाइयै उत्थै सत्संग कीर्तन करा दे, भोले बाबा दी महिमा गा दे। देवतें जिसलै कीर्तन कीता शिव जी दा, उस शिवलिंग दे विचों शंकर भगवान प्रगट होइये। बोलो बैजनाथ भगवान की जय। बैजनाथ भगवान प्रगट होए। देवतें गी आखन लगे, "कुछ मंगो।" देवते आखन लगे, "भोले बाबा, अज्ज दे बाद सदा सदा पार्वती समेत इस शिवलिंग दे विच वास करी आओ। दूरा दूरा भगत थुआड़े दर्शन करन औन ते भगतें दे चरण पौन ते जगह तीर्थ बने, थुआड़ी महिमा सत्संग होवे।" भोले बाबा ते माता पार्वती उस शिवलिंग दे विच दिखदे दिखदे समाइये, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, तब तक इस शिवलिंग च मैं बैजनाथ दे रूप विच सदा विराजमान रहूंगा। बैजनाथ भगवान की जय। एह् रावण दा लियांदे दा ज्योतिलिंग। फिर इक ज्योतिलिंग आई गेआ ओमकारेश्वर, नर्मदा दे किनारे। मध्य प्रदेश दे विच नर्मदा नदी, नर्मदा दा नां लैने कन्नै मन निर्मल होई जंदा। बोलो नर्मदा मैया की, ओमकारेश्वर भगवान की जय। दूई बारी शिव जी महाराज ओमकारेश्वर रूप दे विच प्रगट होए। ओह् कि'यां होए? इक बारी विंध्याचल पर्वत, जित्थे ओमकारेश्वर ऐ, उत्थे विंध्याचल पर्वत ऐ, बिंदी पर्वत। देव ऋषि नारद इक बारी विंध्याचल पर्वत दे घर गे। विंध्याचल पर्वत ने नारद गी पुच्छेआ, "नारद जी, मेरे कोलू कोई बड्डा प्हाड़ ऐ?" नारद ने आखेआ, "तेरे कोलू बड्डा प्हाड़ ऐ सुमेरु पर्वत, जित्थे देवता रौंह्दे न। सुमेरु पर्वत दे उप्पर ब्रह्मा दा वास ऐ ते देवी देवतें दा वास ऐ, शिव जी दा वास ऐ। तेरे उप्पर शिव जी दा वास ऐ? तेरे कोलू ते केदार पर्वत खरा, जेह्दे उप्पर शिव जी महाराज रौंह्दे। तेरे उप्पर बी शिव जी महाराज रौंह्दे? नेईं, ते फिर तेरी केह् वैल्यू?" अगला, "फिर मिगी मंत्र देई आओ, मैं शिव जी महाराज गी अपने घर लेआना, मैं शिव जी गी इत्थे बसाना।" कुत्थे? विंध्याचल पर्वत उप्पर, नर्मदा दे किनारे। तेरे कोलू बी बड्डा प्हाड़ सुमेरु ऐ। विंध्याचल पर्वत लगा बधन, लगा बधन, लगा बधन, लगा बधन, एड्डा बधी गेआ, एड्डा बधी गेआ कि समाना कन्नै जाई सोए, सूरजा गी रोकी ओड़ेआ। सूरजा दी रोशनी रोकी ओड़ी, सूरज दा प्रकाश रोकी ओड़ेआ। न्हेरा होई, उत्तर पासे न्हेरा होई, हाहाकार मची गेई। जे सूरज गै निं चढ़ग ते भाई कि'यां कम्म चलग? सारे देवता कट्ठे होइयै भगवान कोल गे, "भगवान, विंध्याचल पर्वत इन्ना ज्यादा उच्चा होई गेआ कि उन्न सूरजा दी रोशनी रोकी ओड़ी, समझाओ उसी।" उस्सा समें देवतें आखेआ, "ओह्दे गुरु गी भेजो।" गुरु दे आखे ते हर कोई लग्गी जंदा। साढ़े आखे खरे लग्गे नेईं लग्गे, पर ओह्दा गुरु ऐ, गुरु गी भेजो। विंध्याचल पर्वत दा गुरु कौन है? अगस्त मुनि। बोलो अगस्त भगवान। जय। अगस्त मुनि गी भेजेआ देवतें, भेजेआ चेले गी समझा। चेले ने सूरज गै रोकी ओड़ेआ, ते जे सूरज गै निं चढ़ेआ ते एह् फसलां कि'यां होङन? एह् फसलां ते सूरजा कन्नै, धुप्प निं चढ़े ते फसल कि'यां होग? धुप्पा कन्नै ते फसलां होआ दियां। अगस्त मुनि जिल्लै गे अपने चेले गी रोकन, जेह्ड़ा विंध्याचल पर्वत है, जिल्लै गुरु महाराज आए ते उंदे चरणें च लेटी गेआ। बेशक प्हाड़ है, गुरु दे चरणें च ओह् बी लेटदे। बेशक राक्षस होंदे हे, ओह् बी गुरु अग्गें झुकदे। जेह्ड़ा गुरु आवे ते नेईं झुके, ओह् वृक्ष योनि च जंदा, ओह् सफेदा बनी जंदा, सड़का दे कंढे खड़ा रौंह्दा। फिर धुप्पा गड्डियें दी उड्डी उड्डी मिट्टी फिर ओह्दे उप्पर पौंदी रौंह्दी। इस करियै तुस बी कुतै सफेदा निं बनी आएओ। कोई गुरु, ब्राह्मण, साधु, संत आवे ते झुकिया प्रणाम करो। जेह्ड़ा साधु ब्राह्मण दे अग्गें निं झुकदा, ओह् वृक्षें दी योनि च चली जंदा। हजारां साल खड़ा रौंह्दा। कोई बड्ढग ते खलासी होग, नेईं ते खड़े रौह्ना। धुप्पां झलदे र'वो ते बरखां झलदे र'वो। जिसलै ओह् गुरु दे चरणें च लेटेआ विंध्यागिरी पर्वत, ते जि'यां लेटेआ, नींदा होया ते सूरजा दी रोशनी पेई गेई सारे। गुरु ने आखेआ, "बेटा, लेटे दे रौह्यां, इन्ना चिर खड़ा निं होयां, मी दक्खन पासै जा दा, जिन्ने ताड़ी मी बापस निं आया, इन्ने ताड़ी लेटे दा रौह्यां।" किन्ने चेले भाई गुरु दे पक्के होंदे हे। अगस्त मुनि दक्खन सैड चली गेआ, अज्ज ताड़ी बापस निं आया ते ओह् प्हाड़ अजें बी लेटे दा ऐ, अजें बी लेटे दा ओह् गुरु दी आज्ञा दा पालन करा दा। जिनें जिनें गुरु दी आज्ञा दा पालन कीता ना, उ'नेंगी भगवान मिलेआ। सुनो, बड़ी शैल कथा ही, सोडे च गै निं मन अड़के दा र'वै। कथा गी सुनेओ। उस प्हाड़ा ने, जाइयै दिक्खी आएओ तुस, जि'यां ओह्दा प्हाड़ा दा गुरु आया, गुरु दे चरणें च लेटी गेआ। ते गुरु गी भेजे दा हा देवी देवतें, भी इसी लेटे दा गै रक्खेओ, खड़ा निं होई जाए कुतै। खड़ा होया ते इन्नै सूरज रोकी ओड़ना। ते गुरु ने बी आखेआ, ओह् देवतें दा कम्म करना। उन्नै आखेआ, "लेटी रौह्यां, खड़े निं होयां, मी दक्खन आह्ले पासै जा दा, जिन्ने ताड़ी मी बापस निं आया, इन्ने ताड़ी लेटी रौह्यां।" महाराज जी, अज्ज ताड़ी ओह् लेटे दा ऐ। गुरु बापस निं आया ते चेला उट्ठेआ निं। गुरु बापस निं आया ते चेला उट्ठेआ निं, लेटे दा। जिसलै लेटे दे 12 साल होई, गुरु निं आया। बड़ी बड्डी गल्ल ऐ। हुन मी आवा दा वां, तुस लेटी जाओ, ते जे मी कुतै इक रात नेईं आवां ते तुस लेटी रौह्गे ओ? तुस मेरे कोलू पैह्ले घर पुज्जी जागे। जां गलत गल्ल करा? ना उं'दे चलने न जिनें कुछ कीते दा ऐ। सुना दे ओ? सुनेओ गल्ल। 12 साल बीती गे, लेटे दा रेहा। गुरु ते अज्ज ताड़ी बापस निं आया, पर शिवजी कोलू रौह्न निं होया। भोले बाबा खुश होई गे। भोले बाबा आखदे, "जेह्ड़ा गुरु दी सेवा करदा, ओह्दे उप्पर भी बड़ी जल्दी खुश होई जन्ना।" बोलो शंकर भगवान की जय। बोलो सतगुरुदेव महाराज की जय। ते जे अज्जा कल्ला दा चेला होंदा, गुरु गी सोडे दी बोतल बाद च दिंदा, पैह्ले आपूं पींदा। जां गलत? अपना जूठा प्रसाद खाइयै ते गुरु गी आखदा, "गुरु जी, भोग लाओ।" इ'यै नेह् चेले न महाराज। मिगी हुन गुरु चेले दी इक गल्ल चेता आई। कलयुगी चेले कि'यै नेह् न? मी उंदियां गल्लां सना ना जिनें भगवान पाया। कलयुगी चेले कि'यै नेह्? चेला हा कोई आलसी, नकम्मा। कलयुगी चेला। कलयुग च जेह्ड़ा नकम्मा बंदा होंदा, उ'ऐ साधु बनी जंदा। चलो, बेलियां खंदे रहो। जिन्ने ताड़ी साधु उद्यमी नहीं होग, इन्ने ताड़ी ना ओह्दा अपना कल्याण होग, ना समाज दा कल्याण होग। साधु खानदानी होवे ते ओह् लोकें दा कल्याण करे। जेह्ड़ा टिकड़े लेई साधु बने दा, ओह्दा अपना कल्याण नहीं होना, लोकें दा कुत्थूं करना? अज्ज कलयुग च मते साधु टिकड़े लेई बनी गेदे बेचारे। जिंदे ब्याह नहीं होंदे, ओह् बी साधु बनी जंदे। जे कुसै कुड़ी दा ब्याह नहीं होवे, ओह् माता बनी जंदी। जय जयकार। ते जे कुसै मुड़े दा ब्याह नहीं होवे, ओह् बाबा बनी जंदा। कलयुग दी एह्। कलयुगी कोई नकम्मा चेला हा ते गुरु कोल चली आखला, "गुरु जी, मिगी आश्रम रक्खी लैओ।" ते गुरु बी कल्ला हा बेचारा, उन्नै सोचेआ, "चलो, चेला लब्भी जाग, थोड़ी बहुती मेरी मदद कराई ओड़ा करे।" ते चेला हा टिक्कड़ बोच। महाराज जी, ब्याहें दे दिन चला दे हे, गुरु ने लेआ रक्खी, लगे गुरु दे घर डब्बे औन। अज्ज बर्फी दा डब्बा, कल मोतीचूर लड्डुएं दा डब्बा। चेला खाई, खाई, खाई फिटी, आखन लगा, "मौजां ना होए, ऐवें गै घर बैठे दा। मुख्ता दे डब्बे खाने गी मिला, मठेआइयां, मजा ते होंदा।" हून तुस गुरु दे घर आए दे ओ ते मुख्ता दा सोडा लब्भा दा। इ'यां कोई तुसें सोडा पलैग? इ'यां ते पानी पलाइयै राजी। एह् गुरु दी किरपा ऐ थुआड़े पर। सच्च में आखां, एह् जेह्ड़ी सोडे दी बोतल लब्भी, एह् गुरु किरपा कन्नै। 26 तरीक दे बाद इत्थै बेही र'वो, जे तुसें कोई सोडा पलैन आई जाग ते मिगी पुच्छी लैओ। बेही जाएओ इत्थै, फिर आपूं गै तुसें उट्ठियै रावण आंगर जाने पौग। जिसलै ब्याह बंद होई गे, इक दिन लगी पेई झड़ी, बरखा। जि'यां एह् बरखा 2-3 दिन लग्गी दी, उ'नें दिनें कल्ली कच्चियां कुल्लियां होंदियां। बरखा लगी पेई, स्याला दे दिन कुल्ली चोन लगी पेई। उद्धर गुरु ने रजाई दब्बी दी ते उद्धर चेले ने दब्बी दी। गुरु ने इक रजाई लेई दी, चेले ने दो लेई दी। आलसी चेला। ओह् जिसलै उप्परा पानी चोन लगी पेआ ना खट्टा पर, रजाई दे उप्पर, बरखा लग्गी दी ही, पानी चोन लगी पेआ ते गुरु आखन लगा, "चेला, बड़े डब्बे खादे न, ओह् दिक्ख कुल्ली चोआ दी ऐ, जा उप्पर जाइयै कुतै मिट्टी धर, कुतै मुग्ग बंद कर, नेईं ते पानी सारा अंदर आई जाना।" स्याल ठंड बड़ी, कोह्दा मन करे रजाई चों निकलने? चेले ने सोचेआ, "ते फाह् बड़ी ऐ, ठंड बड़ी ऐ, कोठे उप्पर जांग ते बरखा कन्नै सिज्जी जाना, ठंडा कन्नै ठरी जाना।" चेला आखन लगा, "गुरु जी, एह् पाप में निं करी सकदा।" गुरु ने आखेआ, "यार, एह् कैह्दा पाप ऐ? कोठा चोआ दा, उप्पर मिट्टी धर।" आखन लगा, "गुरु जी, एह् पाप निं ऐ। गुरु ख'ल्ल होवे ते चेला उप्पर होवे, मेरे पैर उप्पर होई गे, गुरु ख'ल्ल होया, पाप निं, पाप निं लग्गा ऐ? में निं पाप करी सकदा। गुरु उप्पर चाहिदा ते चेला ख'ल्ल चाहिदा।" उन्नै आखेआ, "भ्रा मेरेआ, तूं रौह् रजाई च ते चल, मी उप्पर जन्ना।" चेला हा नकम्मा। गुरु गेआ उप्पर बेचारा, बरदी बरखा च जाइयै मिट्टी मुट्टी धरियै कोठा लिप्पी आया ते चेला निं रजाई चों निकलेआ। जिसलै गुरु ख'ल्ल आया, बरखा निं बंद होवे, ते गुरु ने आखेआ, "चेला, बरखा ते बंद निं होनी, ते जा कुतै लक्कड़ियां चार लेई आ, अग्ग बालचे ते फुलका बनाचे ते खाचे। हून ते ब्याह बी मुक्की गे ना, हून ते आपूं गै बनाने पौने।" जि'यां हून तुसें गी 26 तरीक सिद्धा इत्थै बनी बनाई दी लब्भा दी, 27 गी आपूं बनाने पौने। चेला, जा मड़ा, लेई आ लक्कड़ियां ते अग्ग बालिए ते फुलका बनाचे। मी आटा गुन्नी ओड़ना, तू लक्कड़ियां लेई आ। चेले ने सोचेआ, "एह् फाह्।" बाहर गेआ लक्कड़ियां चुगन, ठंड बड़ी ऐ, बरखा पवा दी ऐ, ठरी जांग। चेला आखन लगा, "गुरु जी, एह् बी पाप में निं करी सकदा।" उन्नै आखेआ, "एह् कैह्दा पाप ऐ?" आखन लगा, "गुरु जी, चेला ओह् होंदा जेह्ड़ा गुरु अ'ल्ल पिट्ठ निं करे। जिसलै मी लक्कड़ियां चुगन गेआ, थुआड़े अ'ल्ल मेरी पिट्ठ होई जानी। महाराज जी, चेला ओह् होंदा जेह्ड़ा गुरु अ'ल्ल मूंह रक्खे। तुस लक्कड़ियां चुगन जाओ ते मी तुसें गी अंदरा गै बेहियै दिखदा रवां।" उन्नै आखेआ, "भ्रा, तू बौह्, तू निं पाप करेआं ते मी लेई जानी।" गुरु गेआ बेचारा कुतै लक्कड़ियें दा पूला लेई आया, फुलका ते खाना। चेला निं रजाई चों निकलेआ। जिसलै गुरु ने अग्ग सग्ग बाली, फुलका पक्केआ, इक दो फुलका जिसलै पक्केआ ते चेला बी पलेसने मारन लगी पेआ, भुक्ख लग्गी दी ही। इन्ने धोड़ी जिसलै फुलके दो चार पक्के, गुरु ने आखेआ, "चेला उठ, मूंह धो ते फिर प्रसादे खाई लै।" आखन लगा, "गुरु जी, दो बारी ना कीती ऐ, जे त्री बारी ना करना ते बड़ा बड्डा पाप ऐ। इस बारी मैं ना नहीं करनी। जिसलै खाने दी बारी ते ना नहीं। अज्ज चेले इ'यै ले। मी कुदी गल्ल सना दा तुसें? गुरु विंध्या पर्वत गी आखेआ, "इत्थै लेटी र'यां, मी साउथ जा दा, दक्खन पासै, जिन्ने धोड़ी मी वापस नहीं आया, लेटी र'यां, खड़े नहीं होए।" जिसलै ओह् विंध्यागिरी गुरु दे चरणें च लेटेआ, गुरु दक्खन पासै चली गेआ। अज्ज धोड़ी गुरु वापस नहीं आया ते चेला उट्ठेआ नहीं, अज्ज भी लेटे दा। 12 साल जिसलै चेला लेटी रेहा, ते गुरु आखी गेदा ऐ भी मी औंग ते उट्ठेआं, नेईं ते नेईं उट्ठेआं। सृष्टि दा कम्म चली पेआ, सूरज चलन लगी पेआ। जिसलै 12 साल होई गे, गुरु नेईं आया, ओह् लेटियै गुरु, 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 गुरु जपदा रेहा। गुरु ते नहीं आया, पर शंकर भगवान आई गेआ। बोलो शंकर भगवान। जय। शंकर भगवान माता पार्वती कन्नै लेइयै ते ओह्दे चेले दे सामने खड़ोई गेआ उस प्हाड़ा दे उप्पर। आखन लगा, "ओ भाई, तेरी भक्ति दिक्खियै, तेरी गुरु भक्ति दिक्खियै, तेरी गुरु दी सेवा दिक्खियै, तेरी गुरु दी आज्ञा दा पालन दिक्खियै मी खुश होई गेआ।" भोले बाबा आखा दा, "भगता, कोई वरदान मंगी लै मेरे कोल। चेला होवे गुरु दा भगत ते तेरे अंग लिख। मंग कुछ?" आखन लगा, "भोले बाबा, के मंगां, गुरु ते आया नहीं, ते तुस गै पार्वती समेत मेरे उप्पर सदा सदा के लिए वास करी जाओ। जिन्ने धोड़ी सूरज चन्न धरती ऐ, इन्ने धोड़ी प्रभु, जियां केदार पर्वत दे उप्पर केदारनाथ ऐ, इयां विंध्या पर्वत दे उप्पर शंकर भगवान दा वास होई जाए। सदा सदा इस दे शिवलिंग च वास करी जाओ, जेड़ा मेरा स्थापन कीते दा ऐ।" भोले बाबा ने आख्या, "जा बच्चू, अज्ज दे बाद जिन्ना चिर सूरज चन्न धरती रौह्ग, मैं पार्वती समेत इस शिवलिंग दे विच वास करी जांग, तेरे उप्पर वास करी।" अज्ज भी शंकर भगवान ओमकारेश्वर दे रूप विच उत्थे वास करा दे। ओमकारेश्वर, बोलो ओमकारेश्वर भगवान की जय। नर्मदा दे किनारे शिव जी बाई they गुरु दी सेवा करी। तां रमायण च दस्से दा इक भक्ति एह् बी ऐ, गुरु पद पंकज सेवा तीसरी भगति अमान। सब कुछ छोड़िए जेड़ा गुरु दे लाड़े लग्गी जंदा, ओह् बी मिगी पाई लैंदा। जियां साढ़े रवि पठानकोट आह्ले, साढ़ा रवि पठानकोट दा, जिन्न पंजाब दे विच मिगी लियांदा, पंजाब दे विच लिआनने आह्ला 2007 दे विच साढ़ा रवि ऐ मनास। रवि, खड़ा हो भाई, दर्शन करे तेरी दुनिया। एह् साढ़े रवि पठानकोट, एह्दे दर्शन करो। जिन्न पंजाब च सब तों पैह्ले मिगी बाड़ेआ पठानकोट, और हर साल कल्ला बंदा कथा करवांदा, हर साल। पठानकोट दा कोई म्हल्ला नहीं छोड़ेआ जित्थे इन्न कथा नहीं करवाई। ममून, सैली कुल्लियां, फ्रेंड कॉलोनी, डोगरा कॉलोनी, फलानी कॉलोनी, सारियां कॉलोनियां कल्ला बंदा। अज्ज इन्न पंजाब च बाड़ेआ हा, अज्ज सारे पंजाब च बह जा, बह जा, बह जा। जिसी गुरु कन्नै प्रेम ऐ, ओह् महाराज जी, ओह्दे लेई सत्संग कोई दूर नहीं ऐ। ओह् पठानकोटा सुनन आई। ते जिसी गुरु कन्नै प्रेम नहीं, ओह् अजे भी घर पुट्ठे पेदे हो, केईं पुट्ठे पे। औना उ'नें, उ'नें औना 4:45 बजे। सच्च नहीं आखा ना। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव। शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। और काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज इस शिव महापुराण दी कथा दे विच थुआड़े चुने दे एमएलए साहब, थुआड़ी इस मकेरियां कॉन्स्टिट्यूएंसी दे विधायक एमएलए साहब, जिनेंगी तुसें मौका दित्ता हा समाज सेवा करने दा, थुआड़े विधायक एमएलए, साढ़े मकेरियें दे एमएलए साहब जंगी महाजन जी, बड़े दानी और बड़े अच्छे नेता। मैं कोई एह् नहीं कि जिसले एमएलए नहीं मेरे, उसले भी वाकफ। एमएलए बने दे ते 5 साल होई गेआ। मैं तुसें एमएलए साहब दी गल्ल सनां, साढ़े जेह्ड़े एमएलए साहब आए न, जिसले एमएलए नहीं हैन, उस समें भी समाज सेवा करदे। एह् ते तुसें बड़ा अच्छा नेता चुनेआ, एह् ते थुआड़ा सौभाग्य ऐ। और मैं चकवाल सतवाह करा दा हा, उसले साढ़े एमएलए साहब इ'यां समाज सेवा करदे हे, उसले एमएलए नहीं ही। चकवाल दे साढ़े सरपंच साहब आए दे न, तरसेम जी, जिनें मेरा ख्याल ऐ कोई 14 कथां कराई ओड़ी, 14 साल होई गे उ'नेंगी कथा करवांदे। तरसेम जी, सरपंच साहब खड़े हो। एह् साढ़े चकवाल दे सरपंच साहब न, तरसेम जी। तो मैं इ'नेंगी कल आखा दा हा, महा, "ओह् थुआड़े एमएलए साहब आवा दे, ते सरपंच साहब कुत्थै ओ, तुस बी आओ।" तो खैर, ओह् होंदे गै एमएलए साहब कन्नै न। एह् साढ़े सरपंच साहब न, जिनें हर साल चकवाल दे विच कथा करवानी होंदी ऐ राम जी दे मंदर च। तो एमएलए साहब ने, उसले एमएलए साहब नहीं हैन, उस मौके भी मेरे सामने इ'नें उस मंदर दे विच 251 गुत्थियां सीमेंट दान कीता, साढ़े एमएलए साहब। मैं जानना इ'नेंगी, उसले एमएलए नहीं हैन, मतलब इन्ने दानी न एह्, और इन्ने समाज कन्नै जुड़े दे न, इन्ने समाज दी सेवा करदे न। मैं अज्ज दी गल्ल नहीं, मैं 7 साल पैह्ले दी गल्ल करा दा। उसले भी जिस मंदर दे विच जंदे हे, मेरे सामने इ'नें आखेआ हा भी तुस हाल बनाओ संगत दे बौह्ने लेई। संगत बौंह्दी ऐ, परमात्मा दा नांऽ लैंदी ऐ, कथा सुनदी ऐ। सरपंच साहब गुआही न इस चीज दे। 251 गुत्थियां उ'नें सीमेंट उसलै दित्ता हा, हालांकि उसलै एमएलए नहीं ऐ। जिसलै इ'नें मिगी सनाया, हून 4 साल ते मिगी बी इत्थै होई गेआ लगातार औंदे थुआढ़े ग्रां। में इ'नेंगी पुच्छेआ, "थुआढ़े एमएलए साहब कु'न न?" आखन लगे, "हे जंगी महाजन।" में आखेआ, "यार, उसी बुलाओ, उसी क्यों नहीं बुलांदे? ओह् ते बड़े अच्छे नेता न, ओह् ते वैसे बी मंदरें कन्नै उ'नेंगी बड़ा लगाव ऐ, मंदरें दी बड़ी डेवलपमेंट करदे न ओह्, इ'यां बी समाज कन्नै जुड़े दे न। तो ऐसा नेता मिलना तुसें गी बड़ी अच्छी गल्ल ऐ। तुसें पैह्ले चोन बड़ी अच्छी कीती दी ऐ।" तो मैं अपनी तरफा, सारी संगत दी तरफा विधायक जी हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करंग। और मैं एमएलए साहब होरें गी आखंग भी एमएलए साहब, एह् थोह्ड़ा जेहा नंगा शैड ऐ, इसी कंप्लीट करी ओड़ो ते अगले साल जेह्ड़े लोक धुप्पा बौंह्दे न, ओह् बी छावां बौह्न। जां गलत गल्ल? एह् हून जेह्ड़ा अधूरा कम्म ऐ, एह् विधायक साहब हून तुसें पूरा करना ऐ। अग्गें बी करदे आए ओ, ते जेह्ड़ा रेही गेआ ओह् तुसें करना ऐ। पर तुसें बी जे विधायक साहब करगन, ते तुसें बी टोकरे भरी भरी वोट जेह्ड़े विधायक साहब दी झोली च पाने न, इ'यां टोकरें दी टोकरें। गल्ल ते तां गै बनदी ना भाई, गल्ल ते फिर गै बनदी ऐ। तुस सेवा दा मौका देगे ओ। मैं ते उस समें दी गल्ल करा दा जिसलै ओह् अजे एमएलए नहीं ऐ, उस मौके बी सेवा करदे हे, जित्थे जंदे हे कुछ ना कुछ देइयै औंदे। कोई मंदर ऐसा नहीं जित्थे उ'नें नेईं सेवा कीती दी। मैं तां तुसें आखेआ, महां तुस बुलाओ, मिगी यकीन ऐ कि एमएलए साहब थुआड़ी जेह्ड़ी कमी ऐ ओह् पूरी करियै जागन, क्योंकि उंदा इस चीज कन्नै बड़ा लगाव ऐ और ओह् इ'यां बी समाज कन्नै जुड़ा दे न, सेवा करदे न, बड़े अच्छे लीडर न, बड़े अच्छे नेता न। तो मैं बड़ा बड़ा धन्यवाद करंग एमएलए साहब दा कि ओह् बी भोले बाबा दा आशीर्वाद प्राप्त करन आए न, क्योंकि भोले बाबा दा मंदर ऐ। तो भोले बाबा उ'नेंगी तंदरुस्त रखे और इ'यां गै ओह् समाज दी सेवा करदे रौह्न। बस इस व्यास पीठ उप्पर आइयै आशीर्वाद ऐ ऐसे नेता लोकें गी कि बस समाज गी चाहिदे गै ऐसे अच्छे लोक, ईमानदार लोक, जेह्ड़े दुनिया दा गल्लबात सुनन, लोकें कन्नै जेह्ड़ियां निक्की निक्की परेशानियां न ओह् अग्गें पजान ते लोकें दा बी भला होऐ। तो मैं एह् सना दा हा, होर बी जेह्ड़े साढ़े एमएलए साहब कन्नै बुद्धिजीव लोक आए दे न, बाकी साढ़े सरपंच साहब इस ग्रां दे, ओह् बी बहुत अच्छे न, ऐसी गल्ल निं ऐ। रोज बेहियै कथा दे बिच कथा सुनदे न, पूरे ग्रां दे कन्नै मिलियै चलदे न, इ'यै ते होंदा भाई। तो मैं चाहना कि एमएलए साहब होर अपने दो शब्द रक्खन, थोड़ा भगवान दा आशीर्वाद। उठो, उठो महाराज जी, रक्खो दो शब्द। तो उसदे बाद च फिर कथा अग्गें पूरी करने आं। होर बी जेह्ड़े साढ़े एमएलए साहब कन्नै लोक आए दे न, मैं उं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करंग। साढ़े सरपंच तरसेम जी, रवि जी, होर बी जिन्ने हैन, बोलो शंकर भगवान की जय। व्यास गद्दी ते विराजमान आचार्य जी, और सामने बैठी भैनो, भ्रावो, बच्चेओ, और नूंहां साडियां, धीआं साडियां, सारिਆਂ नूं मैं अज्ज इस वेले तुहाडे चरनां च प्रणाम करदा। आन दा प्रोग्राम तां 3-4 दिन दा बनदा पिया सी कि महाराज जी दे दर्शन करन जाना है, लेकिन मैनूं 2 कु दिन दिल्ली जाना पै गया ते अज्ज सवेरे वापस आया। सरपंच साहब इत्थे बैठे पिंड दे, मेरे नाल तरसेम जी आए आ, जिन्हां दे बारे महाराज जी ने दस्सिया। इत्थे पिंड दे सरपंच साहब और मेरे नाल साडे मंडल दे प्रधान शमी वशिष्ठ जी और समति दे मैंबर जेहड़े हाजीपुर तों है, पवन जवाहर जी, और सारे जने इत्थे अपने इक समति मैंबर राजन जी भी आए जेहड़े सरियाने तों है, और सारे साथी जिन्ने भी आए आ, साडे प्रधान जी भी पार्टी दे बैठे इत्थे, और साडे बूथ दे इंचार्ज भी बैठे आ। मैं सारिਆਂ नूं अपनी दिल दी गहराइयां तों प्रणाम करदा। देखो, तुसीं सारे ही धार्मिक सम्मेलन च बैठे हो, मेरे ख्याल राजनीति दी गल कोई इत्थे करनी नहीं चाहिदी। कई पिंडां वाले मैनूं कहंदे आ कि तुसीं जित्त के ते मुड़ के आए नहीं। तुसीं किहा सी कि पिंड पिंड आवांगे, उत्थे असीं गलत हो जाने। गल गलत तां नहीं कही, सही कही। देखो, पिंड च आन दा मतलब इह हुंदा है कि हर इक दी इच्छा हुंदी है कि असीं इहनूं वोटां पाइयां, कम्म इहदे कोल करवाइए। लेकिन 4.75 साल, 4.5 साल तों सरकार इदां दी है कि कोई कम्म नहीं, मतलब, अपोजिशन दे बंदे दा करदे, कोई कम्म नहीं। कोई कह लो, उप्परों ही आर्डर है कि अपोजिशन दे बंदे जेहड़े हैगे आ, उन्हां दी गल सुननी नहीं। किते माड़ी मोटी जोड़ दल असीं बना लैने आं, ओह भी क्योंकि हर अफसर इह जानदा। देखो, जिले दा कोई भी अफसर होवे, हर इक अफसर नूं पता हुंदा केहड़ा बंदा किदां दा, केहड़ा किदां। कोई बंदा साडे कोल पैसे खाने आ ते फेर कम्म कराउण आंदा, ते किसे ने पैसे नहीं खाने तद कम्म कराउण आंदा। नहीं खाण वालियां दी लिस्ट विच मेरा नां जरूर है, क्योंकि प्रयास करीदा कि गलत पैसा ना खाए। मैं अज्ज तक तुहाडे, देखो, सारे सामने, तुसीं अदालत हो ना, इक गल मैं कह सकदा, मैं अपने बच्चेआं नूं जिंदगी दे विच इक नमां पैसा भी गलत नहीं खुआया। जे खावांगे तां खुआवांगे ना। इस करके मैं बच्चेआं नूं नमां पैसा नहीं खुआया। अज्ज मेरे बच्चे सब जगह अपनी जगह वधिया तों वधिया जगह है। इह जेहड़ा गलत पैसा खाना ना, इह किते ना किते उस वेले खाण लग्गेआं लगदा भी मैं पैसे इन्ने कमा लए, लेकिन जीवन च किते ना किते ओहदा असर जरूर पैंदा। क्योंकि असीं सनातन नूं मनण वाले सारे बैठे आं, भगवान ते विश्वास करदे आं। और इह सनातन दे विच इही वड्डी है कि जो भागां च है सोई मिलना, ना वध ते ना घट। ते असीं शुरू तों ही, जदों तों राजनीति च आए आं, असीं इही समझ के आए कि राजनीति च इक सेवा करन दा माध्यम सौखा, लेकिन बड़े राजनीतिक बंदे अग्गे भी आए, साडी पार्टी दे भी कई आए, राजी नहीं होए उन्हां दे। लेकिन सानूं संतुष्टि है कि असीं पैसा नहीं खाधा, फिर भी असीं परमात्मा दी रजा दे विच बहुत वधिया। क्योंकि सनातन नूं जेहड़ा मनदा है, इक हुंदा दिखावा, असीं दिखावा नहीं करदे। तुसीं मुकेरियां जांदे हो, तुसीं 1996 दे विच मैं पहले, मेरे ख्याल पलजानियां जेहड़ियां मातावां भैनां बैठियां, ओह जानदियां होणियां, जे शहर च कदी दवाई लैण गए, डाक्टर करम सिंह नूं जानदे सी। डाक्टर करम सिंह, बहुत ही मशहूर डाक्टर है। और 96 दे विच सब तों पैहले मैं संगड़ बाग दे विच इक दुकान मुल्ल लैके शिवां दा मंदर बनाया सी। अज्ज शिवां दी कथा तुसीं सुन रहे हो। तद तों भोलेनाथ दी बड़ी किरपा। कहंदे, मंगो ओहदे कोलों जेहड़ा दे के पछताए ना। कोई रिश्वत खुशी नाल नहीं दिंदा, फसेआं दिंदा, फसेआं, मजबूरी च दिंदा। ना भी कोल होवे तां भी जित्थों मर्जी लिआवे, ओह दिंदा है। लेकिन ओहदा असर जेहड़ा है, औलाद ते बहुत माड़ा होंदा। होर भी बड़ी जगह ते जित्थे भी जरूरत होंदी है। हुण महाराज जी ने केहा भी इत्थे भी थोड़ा जिहा लैंटर रैंहदा है। ओह लैंटर महाराज जी जिसले पाउणगे, उस वेले मेरे कोल 101 थैला सीमट दा मैं दे देआं, जो महाराज जी ने केहा। होर भी जो कुछ मंगणगे तां भी असीं त्यार हां, क्योंकि सनातन वास्ते असीं सब कुछ कुर्बान करन लई। तुसीं अज्ज सद्देआ इत्थे कथा च आए आं, तुहाडे सारिआं दे दर्शन कीते आ। महाराज जी दी मैं बड़ा आभारी आं कि इन्हां ने मेरी स्तुति जिस काबल मैं है नहीं, ओह तों बद्ध कर दित्ती। इन्ने जोगा है नहीं जिन्ना कि इन्हां कह दित्ता, पर फिर भी चलो मन्नना पैंदा। ते मैं अज्ज दे आयोजन वास्ते भी, क्योंकि खर्चा हुंदा हर गल दा, एह दरियां भी थल्ले कलीन विछाए, ओहदा भी खर्चा, एह स्पीकरां दा भी खर्चा, ओहदे वास्ते भी मैं अज्ज 11,000 रुपया इस कथा कंपनी नूं जेहड़े बना रहे, ओह भी दिन्ना। और 101 थैला सीमट दा भावें मेरे कोलों कल मंगवा लो, मैं दे दिआंगा। इत्थों लागे शागे ले लैण, मेरे कोल पैसे ले लैण, भावें हुण ले लैण। महाराज जी। हां, हां, ठीक है, ठीक है, ठीक है। फिर मैं इक बारी सारिआं नूं प्रणाम करदा होया, क्योंकि हुण चुनाव भी जेहड़े ऐ 5, 7, 8 महीने तक आ जाणगे। एह जेहड़ी एहले सरकार है ना, कहंदी कुछ है ते करदी कुछ है। हुण साडियां इत्थे मावां भैणां कई बैठियां, जिन्हां ने फार्म भर लए होने आ, 1000-1000 रुपया। पहले ते 4.5 साल दित्ते नहीं, हुण जेहड़ा 1000-1000 रुपया जिन्हां नूं आ गया ना, हुण सरकार ने ओह वापस लैने आ। सुन लो, सरकार दी मैं करतूत दस्सण लगा तुहानूं। एह जेहड़ा पैसे दित्ते ना, 1000-1000 खातिआं च पाए आ, सरकार ने कोलों नहीं पाए। एह इक लेबर डिपार्टमेंट दा इक खाता वक्खरा हुंदा है कि लेबर दे जी, गौरमेंट दे खाते च जेहड़ी लेबर रजिस्टर्ड हुंदी है, उन्हां दा फंड इक सैंटर गौरमेंट वक्खरा रखदी है। ओह सैंटर गौरमेंट दे पैसे लेबर दी मदद वास्ते जमा पए, करोड़ां रुपये। ओह उस वेले उस फंड नूं वरत सकदे जिस वेले कोई लेबर दे विचों कोई मर जावे, ओहदे परिवार दी सहायता नूं उस फंड चों देना, या कोई आफत आ जाए उन्हां दे घर ते, तां ओहदे विचों पैसे देने। सरकार ने, जेहड़ी आम आदमी पार्टी है, ओहने उन्हां दे फंड दे विचों पैसे तुहाडे खातिआं च 1000-1000 रुपये दे हिसाब नाल पा लए आ। ते कल ही हाई कोर्ट ने फैसला दित्ता, क्योंकि लेबर कोर्ट बंदे आह्ले जिन्हां दे पैसे सी, ओह हाई कोर्ट च चल गए, केस ला दित्ता कि साडे पैसे सरकार किदां वरत सकदी। सरकार ने ते पैसा, पंजाब सरकार ने ते ओह च पैसा पाया नहीं, पैसे ते पाए सारे सैंटर गौरमेंट ने, साडे हित वास्ते पाए ते एह दूजे हित वास्ते किदां जाण। कोर्ट ने आर्डर कर दित्ता कि अग्गे तों कोई पैसा इहदे विचों नहीं जा सकदा, और जेहड़े सरकार ने पैसे इस फंड चों दित्ते आ, ओह वापस लवो। इन्ना नहीं। मतलब मैं तुहानूं सिर्फ इस सरकार दा ताजा ताजा शीशा दस्सिआ, ताजा ताजा, ताजा ताजा शीशा। तुसीं, मेरे ख्याल अज्ज टैलीविजन च भी तुसीं पढ़दे होवे, खबरां सुनियां होनियां। अज्ज टैलीविजन च एही खबरां चलन डईआं। मेरा मतलब, एह सरकार जेहड़ी इक बारी कहण वास्ते आई सी, इक बारी, इक बारी मौका दे। किड्डा वधिया मौका दित्ता। साडियां भी भैनां ने, भरजाइयां ने, साडे बच्चेआं ने, ओह सारेआं ने देखेआ। भावें घर आह्ले ने केहा, "नहीं, फुल्ल ते मोहर लानी ऐ," उ'नें केहा, "1000 मिलना, चुप करके पा देओ, केह्ड़े देखण डेआ कोई।" सरकार इदां बनी सी, हुण है नहीं बनी सी। सरकार अग्गे पंजाब दे विच कमल दे फुल्ल दी ही आण वाली है 7-8 महीने। जो सैंटर गारंटी दिंदा है, ओह पूरी करदा है। तुहानूं पता, मोदी जी जो कैंह्दे पूरा करदे ना, अमित शाह जी जो कैंह्दे पूरा करदे ना, उन्हां दी गल्ल ते एतबार है, लेकिन इह लुटेरेआं दी गल्ल ते कोई एतबार नहीं करदा। मैं इही अज्ज, चलो, समें महाराज जी ने दित्ता ते मैं तुहानूं दस्सी गल्ल कि हां भी जागरूक होवो इस सरकार वल्लों। आ देखो, मेरी गल्ल सुनो, ओह जेह्ड़ा केजरीवाल है ना, मैं तुहानूं सही गल्ल दस्सण लगा, असल गल्ल दस्सण लगा। मेरा कारोबार ना आंध्रा प्रदेश च भी है। मैं अज्ज तों 20 क साल पैह्ले, 20, 22 साल, 25 साल हो गए। गलियों में मेरे आजा, मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी जय हो। सभी भाई बड़े भाव से श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। शंकर भगवान की जय। मैं तुसें सना दा हा, शंकर भगवान दी भक्ति करने आह्ला कदें गरीब नहीं होई सकदा, गारंटी कन्नै। रावण शिव जी दा भगत, सुन्ने दी लंका देई ओड़ी। बानासुर शिव जी दा भगत, चांदी दी पुरी देई ओड़ी। अज्ज तुस मणि महेश, अमरनाथ, जित्थे भी तुस भगवान भोलेनाथ दे बड़े बड़े लंगर दिक्खा दे ओ, ओह् सारे शिव जी दे भगत न, सारे शिव जी दे भगत न। भगवान शिव आखदे, कोई मेरी कथा सुनदा ऐ, कोई मेरा नाम लैंदा ऐ, ओह्दे भंडार मैं भरी ओड़नी आं, ओह्दे भंडार भरपूर करी ओड़नी आं। पूजा बंदे गी सुख दिंदी, पूजा बंदे गी ऐश्वर्य दिंदी और पूजा बंदे गी शांति दिंदी। तो एमएलए साहब, बड़ा बड़ा धन्यवाद। दूसरा ये है, साढ़े एमएलए साहब होरें ग्रां दी सब तों बड्डी उम्र दी माता गी सम्मानत करी ओड़ेआ। बोलो शंकर भगवान। अपनी चुन्नी मां गी पाई ओड़ी ऐ कि माताएं दा सम्मान। बोलो शंकर भगवान की जय। रामेश्वराय सोमेश्वराय हर हर भोले नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय महाकाल आए। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय महाकाल आए। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। बोलो शंकर भगवान। एह् मंदर बनाया रावण ने। फिर राम ने भी मंदर बनाया शिव जी दा। राम भगवान ने भी शिव जी दा मंदर बनाइयै पूजा कीती। शक्ति प्राप्त करने वास्तै। जिल्लै राम जी कोलू रावण मरी गेआ, रावण मरी गेआ, ते राम जी ऋषियें मुनियें गी पुच्छन लगे, अगस्त मुनि गी, कि गुरु जी, मेरे कोलू ब्राह्मण मरी गे, रावण ब्राह्मण। भाई, बुद्धि कुसा दी भ्रिष्ट होई सकदी। रावण सारे राजें कोलू टैक्स लैंदा, दादा हा। रज्ज नहीं होया। आखन लगा, ऋषियें मुनियें कोलू भी टैक्स लाओ। बस जिल्लै बंदा संतें गी टैक्स लैन लगी पवे ते खत्म होई जा। रावण ने आखेआ, ऋषियें मुनियें कोलू टैक्स लाओ। जि'यां सिकंदर ने आखेआ, कबरां पुट्टो, टके कड्ढियै मेरे खजाने च जमा करो। कबरां पुटाई ओड़ी। एह् नहीं पता कि अगले साल मेरी कबर बननी। कबरां पटोन लगी पेइयां, टके खजाने च जमा होई गे। पुच्छेआ, खजाना भरोई गेआ, कबरां पुट्टी ओड़ियां? हां, पुट्टी ओड़ी। कोई साधु मिलेआ, संत मिलेआ, फकीर मिलेआ, उन्नै आखेआ, "ओ सिकंदर पागला, कबरां पटा दा, टके चुकियै खजाने च जमा करा दा, तेरे कोल मरने गी चार साह बाकी रेही। तेरे कोल मरने गी चार साह बाकी, तेरी भी कबर बननी ऐ।" तेरी भी कबर बनी जानी। उस्सा समें जिल्लै पता लग्गा चार साह बाकी रेही गे, मौत सामने लब्भन लगी पेई, राम चेता आई। जिसी मरना याद आ, उसी भगवान दा नां याद आ। सारी दुनिया दे डाक्टर सद्दी ले, कोई डाक्टर नहीं छोड़ेआ। खुंडे दा मन्नी डाक्टर भी बुलाई लेआ। निक्के भी बुलाई ले, बड्डे भी बुलाई ले। नारायण। मैं आखेआ, "भई, जे डाक्टरें दा नां लेआ ते मन्नी दा नां नहीं लेआ ते कम्म खराब। अजे 2 दिन रौह्ना इत्थै। मन्नी ने आखना, भई, मेरा नां गै नहीं लेआ, मैं भी डाक्टर आं।" तो मैं सना दा हा, आखन लगा, "जेड़ा मिगी दो साह मुल्लें देई ओड़ग, जेड़ा मिगी साह मुल्लें देई ओड़ग, उसी अद्धी बादशाही।" डाक्टर बोले, आखन लगे, "सिकंदर, कदे तू पूरी बादशाही देई ओड़े, इक साह हुन तुगी मुल्लें नहीं थ्होना, हां, नहीं थ्होना। जिन्ना मर्जी पैसा कमाए दा होग, इक साह नहीं मुल्लें थ्होना। इन्ने कीमती ने थुआड़े साह। सत्संग च गजा, तुस खरे हो, भागें आह्ले। जेड़े सत्संग सुनदे हो, कक्ख नहीं रब दा नां सब कुछ।" उस्सा समें डाक्टर ने आखेआ, "तुगी इक साह मुल्लें नहीं थ्होना, इक साह।" पूरी बादशाही देई ओड़ी। उल्ले सिकंदर रोया, अक्खें चू अत्थरू बगे, रोया। आखन लगा, जे मिगी पता हुंदा मेरे साह इन्ने कीमती न, मेरा जीवन इन्ना कीमती ऐ, ते में बी कुतै सत्संग सुनी लैंदा, पर मिगी पता गै नहीं लग्गा। अग्गे ते तेरा कर्म जाना, ना तेरा शरीर जाना, ना तेरा कोठा जाना, ना तेरा कमाए दा पैसा जाना, ना तेरी जमीन जानी, ना तेरा रिश्तेदार जाना। उत्थे जाना कल्ला आया है तू, कल्ले जाना है तू। इक दिन जाना जे है दुनिया मसा। सीताराम भजो, राधे श्याम भजो, इक दिन जाना जे है दुनिया मसा। इक दिन मरना है तू, अग विच सड़ना है तू, खाक मिल जाना जे है दुनिया। मुसाफिर खाना। सीताराम भजो, राधे श्याम भजो, इक दिन जाना जे है दुनिया। मुसाफिर खाना। आखला इक साह जेड़ा मुल्लें देग, पूरी बादशाही। उन्नै आखेआ, हुन रोया, अक्खें चू अत्थरू बगे, छम छम रोया। आखा दा, ओह् मी कबरां पुटदा रेहा, मौत सिरा पर आई। काल ने इ'यां मुंडी मरोड़नी, जि'यां कुक्कड़ा दी मुंडी मरोड़दा ना, टब्बरा च चुक्कियै लेई जाना। 2-3 दिन तुसें गी पिट्टना, जेह्ड़े खास खास होग। ओह्दे बाद उ'ऐ दिल्ली आह्ली बुड्ढी, चेता दिल्ली आह्ली बुड्ढी नेईं? बाई बाई, ओह् बुड्ढी केईं बारी सुखने च लभदी। 35 बुड्ढियां उन्न फाहियै ते परे सुट्टी ओड़ी। चार चार बुड्ढियां कलावे च लैंदी ही ते सुट्टी आई। मैं सना दा हा, बड़ा रोया। जे मिगी पता हुंदा मेरे साह इन्ने कीमती ना, मी रब रब करी लैंदा, मी कबरां पटांदा। कक्ख नहीं ओ दुनिया च। तुस खरे होई, तुस फायदे च रवा दे ओ। एह् घड़ियां अग्गें जाइयै हीरे बनी जाने। एह् जेह्ड़ियां घड़ियां ला दे ओ ना तुस, अग्गें सुन्ने दियां बिस्कुटां बनी जानियां, सुन्ने दे रपेऽ बनी जाने। सच्च निं आखा। ते बाकी सनाइयै तुसें विधायक साहब, जि'नें ज्हार ज्हार लेदा, उ'नें बापस देने पौने। चिंता, टैंशन बनी गेई, स्यापा बनी गेआ। केइयें गी अज्ज नींदर गै निं औनी, ओह् ते खर्ची ओड़े दे। नहो, जेह्ड़े गंगा गेदे, हड्डियां बापस औंदियां। तुस निं टैंशन लैओ। आखना अंदरा कड्ढी लैओ, खाई ओड़े। बड़ा मिगी हास्सा आया उस गल्ला दा। महाराज जी, उस समय भाई मी ते बथेरा करलाया, भाई चलो थुआढ़ा सैट कंप्लीट होई जाग, नेईं ते मी केह् लैना, मी ते बथेरा करलाया। आखदे उस्सा समें केह् सना दा हा? भुल्ली। मैं सना दा हा कि रावण ने शिव जी दा मंदर बनाया ते सुन्ने दी लंका लेई लेई। ते राम ने शिव जी दा मंदर बनाया ते लंका खोही लेई। रावण ने शिव जी दी पूजा कीती ते लंका थ्होई गेई। ते राम ने शिव जी दी पूजा कीती ते लंका राम गी बी थ्होई और ओह्दे भ्रा विभीषण गी देई। बोले बाबा इन्ने दयालु। राम इक दिन आखन लगे, महात्मा जी, मेरे कोलू ब्राह्मण मरी, पाप लग्गी। पाप जेह्ड़े बंदे गी गरीब करदे ते पाप दुखी करदे। ब्राह्मण मरी गेआ, मेरे एह् पाप कि'यां दूर होग? ब्रह्म हत्या दा पाप लग्गी गेआ। राम आखा दे, राम गी कैह्दा पाप लग्गना हा, पर इ'यां इक मर्यादा हा ना, पर भगवान लेई आए। भगवान ने सोचेआ, दुनिया गी बी सखाइयै जां, पाप निं करेओ। पाप कन्नै जंदे ते घसीटियै नरका च लेई जंदे। पुन्न कन्नै लेओ, पाप कन्नै निं लेओ। पाप खुंडे छोड़ी आओ, पुन्न कन्नै लेई आओ। उस्सै समें जिसलै तुसें दुनिया गी छोड़ियै जाना ऐ ते धर्मराज दे कोल त्रक्कड़ी होंदी। उन्न फिर थुआड़े पाप जोखने ते पुन्न जोखने। जे पाप आह्ला पलड़ा भारा होया ते चल नरका च। किन्ने नरक न? 140। 140 प्रकार दे नरक न, जिंदे च इ'यां पीड़दे जि'यां गन्ना बेलने च पीड़दे न। इ'यां। कुतै धरीकदे। पर तुसें निं जान दिंदा में, टैंशन निं लैओ, तुस निं जाई सकदे। जे तुस मेरे आखे लगगे ओ, इक बी नरका च निं जाग, सारे सुर्गा च लेई जाग। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। कोई बुड्ढा हा ते उन्न केह् कीता, सारी उम्र राम राम निं आखी। जिसलै बुड्ढा होई गेआ, मरन लगा, ओह्दे पुत्तर कोल बैठे, आखन लगे, बापू, आख राम राम। आखदा, ना। पैह्ले निं ही आखे दा, बाद च कि'यां खुंदा? पैह्ले आखे दा होवे ते खुंदा। फिर आखन लगे, बापू, आख राम राम। नेईं खुंदा। त्री बारी आखेआ, आख बापू राम राम, तू मरा दा। आखन लगा, आयो मेरी ओए माए, निं ओ खुंदा राम राम। ओह् दो बारी आखी। जिसलै गेआ ते महाराज जी, धर्मराज लेखा लैन लगा, भई दिक्खो हां, इन्न कुस राम राम आखे दा? आखन लगा, महाराज, दो बारी आखे। मरदे होई इन्न आखेआ, आयो मेरी माए, मेरे कोलों निं ओ खुंदा राम राम। उन्न आखेआ, दो बारी राम राम? उन्न आखेआ, भई जेह्ड़ा तू दो बारी राम राम आखेआ, बोल, एह्दे बदले तुगी केह् देचै? बुड्ढा हा चलाक, ज्यादा चलाक। बुड्ढा आखन लगा, धर्मराज, एह्दे बदले मिगी पैसे देई ओड़। हून एह्कड़ी करैंसी ते उत्थै है गै निं, हिंदुस्तान दे पैसे देई ओड़। धर्मराज मुंहा च कलम पाइयै बेही गेआ कि हून पैसे कुत्थूं देआं इसी? इत्थै ते सुर्ग दित्ता जंदा, नरक दित्ता जंदा, पैसे कुत्थूं देआं? बुड्ढे दी शर्त, मिगी पैसे चाहिदे। तुम बी चेता रक्खेआं, सुना दी ऐ? जे अग्गें पुच्छग ते तुम बी एह् गल्ल आखेआ, मिगी पैसे चाहिदे। जेह्ड़ा मी सत्संग सुने दा। उत्थै पैसे होने निं, फिर उ'नें तुगी, उ'नें आखेआ भी किन्ने पैसे? आखना जिन्ने बनदे देई ओड़, जेह्ड़ा मी दो बारी राम राम आखेआ। माई सुना दी, नेईं सुना दी? एह् चेता रक्खेआं, बाकी भामें चेता रक्खेआं, नेईं रक्खेआं, एह् चेता। महाराज जी आखन लगे, "चलो इसी हून राम कोल लेई चलने।" उ'ऐ दस्सग भी इन्नै दो बारी राम राम आखे दा ते किन्ने पैसे, सानू ते पता निं लग्गा। पैसे मंगा दा, कुत्थूं देचै? अग्गें पैसे थोड़े दे। राम कोल लेइयै फड़ियै, राम जी ने आखेआ, "बोलो धर्मराज जी, कि'यां आए?" आखन लगे, "महाराज, इस बुड्ढे दा फैसला करो, इन्नै ते बख्त बनाई ओड़े दा सानू, सानू ते इन्नै बख्त बनाई ओड़े दा।" कैह्दा? आखा, "दो बारी राम राम आखी गेदा, ओह् बी मरदे होई, इ'यां निं आखे दा।" ते जिसलै अस आखने आं, "भई एह्दा केह् लैना ई?" ते आखदा, "पैसे देई ओड़ो।" ते महाराज जी, नांऽ थुआढ़ा लेदा ऐ, ते किन्ने पैसे बनदे? बुड्ढा फड़ोफड़ गेआ ते राम दी गोदी च बेहियै आखदा, "कक्ख निं चाहिदा, लब्भी गेआ जो किश लब्भना।" राम पाई लेआ। राम इन्ना चलाक बुड्ढा, तुस बी चलाक बनो। सुना दी? मां इत्थै धक्के खंदियां रवो। जिसलै अग्गें पुच्छग तुसेंगी धर्मराज ते आखना, "जेह्ड़ी असें 9 दिन कथा सुनी दी, ओह्दा साढ़ा स्हाब करो।" उ'नें आखना, "केह् स्हाब, कुदी कथा सुनी दी?" तुसें आखना, "शिव जी दी।" उ'नें तुसें शिव जी कोल लेई जाना। जिसलै शिव जी कोल लेई जाना ते शिव जी दे पैर फड़ी लैने, फिर कक्ख निं होना। बस नंद लैना शिव जी। एह् तुसें मी मंत्र देइयै जा दे, अपनी करनी कन्नै तुसें हैनी तरना, पर जे मेरा मंत्र चेता रखगे ओ ते तरी जागे। अग्गें पैसे मंगने, उत्थै पैसे होने निं, थुआढ़ी खलासी होई गेई। राम जी आखन लगे, "महाराज, मिगी पाप लग्गी ऐ, एह् पाप कि'यां दूर होग?" ऋषियें मुनियें आखेआ, "राम जी, इक शिव जी दा मंदर बनाओ, जेह्ड़ा शिव जी दा मंदर बनाइयै जंदा, उसी कोई पाप निं लगदा। ब्रह्म हत्या, गौ हत्या, बाल हत्या, जेह्ड़े बी पाप लग्गे दे होन, सब भस्म होई जंदे। जेह्ड़ा शंकर भगवान दी पूजा करे, शंकर भगवान दा मंदर बनाए।" बोलो शंकर भगवान की जय। ऋषियें दे आखने उप्पर, गुरुएं दे आखने उप्पर उसलै राम जी ने तमिलनाडु दे विच समुंदर दे किनारे विशाल शिव जी दा मंदर बनाया। शिव जी दा मंदर बनाया। शिवलिंग कैह्दा बनाया? रेता दा। सीता ने इ'यां रेत कट्ठी कीती ते ओह्दा शिवलिंग बनाई ओड़ेआ। अज्ज बी ऐ, दिक्खी आएओ। रामेश्वर भगवान, बोलो रामेश्वर भगवान की जय। मंदर बना दे हे। राम जी ने आखेआ, "हनुमान, मंदर बना दा ऐ, शिवलिंग चाहिदा बिच रक्खने वास्ते।" ते उसलै शिवलिंग लैन जाने पौंदा हा शिव जी कोल कलाश उप्पर। हनुमान, मूर्त जा दा, पंडित जी होरें मूर्त कड्ढे दा ऐ, जल्दी चाहिदा शिवलिंग। हनुमान आखन लगा, "महाराज, मैं गेआ ते आया।" हनुमान गी लेट होई गेआ, चिर होई गेआ। जे मैं समुंदर 1 मिंट च टप्पी सकना ते शिवलिंग नहीं लियाई सकदा? भगवान ने आखेआ, "हनुमान, समुंदर टप्पेआ हा ते मेरी कृपा कन्नै।" हनुमान गेआ, देर होई। पिच्छू दा भगवान ने सीता गी आखेआ, "शिवलिंग बना, मूर्त जा दा।" शिवलिंग रेता दा बनाया, राम जी ने मंदर स्थापन करी ओड़ेआ। राम जी ने विशाल मंदर बनाया, पूजा कीती, उस ब्रह्म हत्या दे पाप कोलू मुक्ति पाई लेई। जेड़ा रावण गी मारने दा पाप लग्गे दा हा, ब्राह्मण मारने दा पाप लग्गे दा हा, शिव जी दी पूजा करियै ओह् खत्म कर राम जी। कोई पाप ऐसा नहीं जेड़ा शिव जी दी पूजा करियै खत्म नहीं होई। सब पाप भस्म। शिव जी दी कथा सुनियै गै भस्म होई जंदी। तां ते में तुसें आखा दा, इक बी बंदा में थुआड़े चों नरक निं जान देना। सब बंदे लेई जाने में। सिर्फ तुस ट्राली पर बेही जाएओ, लमकोई जाएओ ट्राली दे पिच्छे। नारायण, नारायण। महाराज जी, उस समें जिसलै हनुमान शिवलिंग लेइयै आए ते अग्गें मंदर त्यार होई गेदा, पूजा बी होई गेदी। हनुमान आखन लगा, "प्रभु, मिगी तुसें उद्धर भेजी ओड़ेआ, पिच्छे मंदर त्यार करी ओड़ेआ, एह् जेह्ड़ा में शिवलिंग लेआंदा, एह्दा केह् बनग?" भगवान ने आखेआ, "ओकड़ा पुट्टी ओड़ ते तेरे आह्ला रक्खी ओड़ने आं।" रेता दा शिवलिंग बनाए दा। हनुमान ने टिल्ल मारी ओड़ी, ओह् हिल्लेआ गै नेईं शिवलिंग। ओह् हनुमान जेह्ड़ा प्हाड़ी चुक्की सकदा, अज्ज इन्ना हारा रेता दा शिवलिंग निं चुकोया। एह् राम कृपा। राम कृपा होवे ते बंदा सब कुछ चुक्की ओड़दा, राम दी कृपा हटी जाए ते बंदा कक्ख भी। नारायण। जिसलै हनुमान कोलों नेईं चुकोया, हनुमान गी एहसास होई गेआ कि मेरे च जेह्ड़ा बल ऐ, मेरे च जेह्ड़ी अकल ऐ, मेरे च जेह्ड़ी बुद्धि ऐ, ओह् राम दी कृपा कन्नै ऐ। प्रभु, अज्ज पता लग्गी गेआ कि सब कुछ थुआड़ा ऐ। भगवान ने आखेआ, "जा, हून जेह्ड़ा मंदर बने दा ऐ, ओह् ते रौह्ग, पर तेरा बी शिवलिंग इत्थै स्थापन करी ओड़। पैह्ले लोक आवा करगन, समुंदर दा स्नान करगन, बाइयें खूहें दा स्नान करगन।" उत्थै किन्ने खूह न? 22 खूह। रामेश्वरें बाइयें खूहें दा स्नान करियै पैह्ले तेरे शिवलिंग दे दर्शन करगन ते फिर मेरे दे करगन ते उंदी मनोकामना पूरी होग। बोलो रामेश्वर भगवान की जय। एह् मंदर जेह्ड़ा राम जी ने बनाया, जेह्ड़ा रामेश्वर दे दर्शन करग, बड्डे बड्डे पाप भी ओह्दे खत्म होई जांदे। इक गिद्ध, इक बानर, ओह् दोए मुर्दा खंदे शमशान घाट च। मुर्दा कोई नहीं खंदा, बंदे दा मास कोई नहीं खंदा, पर ओह् खंदे। दुखी बड़े, ते सानू खाने गी कक्ख नहीं लभदा, मुर्दा खाने गी लभदा। इक दिन कुतै उद्धरें महात्मा लंघा दे, अगस्त मुनि, अग्गें ओह् मुर्दा खा दे, बानर ते गिद्ध। महात्मा ने आखेआ, "यार, मुर्दा कोई खंदा नहीं, तुस खा दे।" आखन लगे, "गुरु जी, दस्सो, असें केह्ड़ा पिछले जन्म च पाप कीते दा ऐ, जेह्दे कन्नै सानू मुर्दा खाने पवै? कदूं साढ़ी मुक्ति होग? जेह्दे कन्नै असें मुर्दा खाने पवै दा, असें केह्ड़ा पाप कीते दा?" ते साढ़ी मुक्ति कि'यां होग? अगस्त मुनि ने आखेआ, "रामेश्वर दे दर्शन करो, तमिलनाडु जाओ, समुंदर दा स्नान करियै, बाइयें खूहें दा स्नान करियै रामेश्वर दे दर्शन करो, थुआड़ी इस योनि चों मुक्ति होई जाग, तुस दोए स्वर्ग दे बिच जागे।" दोए बानर ते गिद्दड़ गुरु दे आखने उप्पर रामेश्वर दर्शन कीते। दर्शन करियै दौनें दी मुक्ति होई गेई। इक राजा बनेआ ते इक वजीर बनेआ। बोलो शंकर भगवान की जय। जेह्ड़ा तीर्थ करदा, ओह्दे बी पुन्न कट्ठे होंदे, पुन्न कट्ठे होंदे ते ओह् सुखी होंदा। पुन्न सुखी करदे बंदे। मैं तां आखा दा हा, "ओ इत्थै बोलो कुछ पिंडा आह्लेओ, भी असें इ'यै लेहा सैड्ड बनाना।" आनियै बोलो ते सेही, कुछ बोलन कोई निं आंदा। बोलने पौंदा भाई। जे मैं बोलदा नेईं ते केह् थ्होना? कक्ख बी नेईं थ्होना। सुनेआ नी? में बोलेआ ते कुछ थ्होआ ना। उत्थे दित्ते दा हा, उन्नै 101 गुत्थी आखेआ, में आखेआ 151 गुत्थियां भाई। ठीक हो? हैं? तो में तां सना दा हा, में चाहना थुआड़ा एह् शैड कंप्लीट होई जाए, मजे कन्नै तुस बवो, खु'ल्ला मंदर बने, सैल मंदर बने। जिसलै शैड कंप्लीट होई जा, फिर असें अगली बारी डिमांड रक्खनी, महाराज, दो चार एसी लाई देओ। दिक्खो, एसी लग्गी, वाह, मौजां। फिर असें पूरियें गर्मियें दी कथा इत्थै रक्खी ओड़ा करनी। गर्मियां पूरियां इत्थै, छुट्टियां इत्थै कट्टा करगे जां नेईं? ठीक ऐ नी? मी आखेआ हा अगली बारी म्हीने दी कथा रक्खेओ। हत्थ खड़े करो, केह्ड़ा केह्ड़ा चांह्दा म्हीने दी कथा? हैं? हां, निं चांह्दे? हां, निं चांह्दे तुस। ओए, हत्थ खड़ा करो जि'नें जि'नें म्हीने दी कथा चाहिदी। एह्दे कोलू बड्डियां मौजां, म्हीना तुसें घर चु'ल्ल गै निं बालनी। नारायण। शिवजी महाराज बने बनाई दी भेजा दा, भोले बाबा दी जै बोली चलो ते बस दिक्खो नजारे। नजारा मोही ना बे तेरी लंगरा दा नजारा, ओ मुरली दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा, हो मुरली दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा हो। हरि बोल, हरि बोल। मुरली दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा हो। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी वृंदावन जामदा। श्याम मेरा चोरी चोरी वृंदावन जामदा। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। मधुबन जामदा ते गौआं चरामदा। मधुबन जामदा ते गौआं चरामदा। ओए गौआं दा नजारा मोही ना वे तेरी गौआं दा। नजारा हो। ओ मुरली दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा हो। भाई, मी कैह्ली आखा दा, अगली बारी एसी लग्गी जाग, तुस ख'ल्ल सुत्ते दे रौह्गे ओ, मी उप्पर सुत्ते दा रौह्ङ। नारायण जय। हरि बोल श्री राधे। रहो। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी कुंज गली जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कुंज गली जामदा। कुंज गली जामदा ते रासां रचामदा। कुंज गली जामदा ते रासां रचामदा। ओ रासां दा नजारा मोही ना वे तेरी रासां दा नजारा ओ मुरली दा। यारा मोही ना वे तेरी बंसी दा यारा हो। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी बरसने जामदा। श्याम मेरा चोरी चोरी बरसने जामदा। बरसने जामदा ते राधा नू ले आमदा। बरसने जामदा ते राधा नू ले आमदा। ओ राधे दा नजारा मोही ना वे तेरी राधे दा। ओ मुरली दा। यारा मोही ना वे तेरी बंसी दा यारा हो। हरि बोल श्री राधे। जय श्री राधे। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चरामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। मक्खना दा नजारा मोही ना वे तेरे मक्खना दा। यारा हो मुरली दा। यारा मोही ना वे तेरी बंसी दा नजारा हो। नी मैं नचना, नी मैं नचना, हरि बोल। नी मैं नचना श्याम दे नाल, अज मैनूं नच लैन दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज मैनूं नच लैन दे। ओ नच लैन दे नी सानूं नच लैन दे। नच लैन दे नी सानूं नच लैन दे। मैं नचना श्याम दे नाल, अज मैनूं नच लैन दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज मैनूं नच लैन दे। जय हो। जय श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। आओ, इक लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं। आरती करियै फिर प्रसाद। हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नचना नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाह ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाह ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल, सारे लोग बोलो। श्री राधे। हरि बोल। सारे लोग बोलो, हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, ओ शान दी खातिर नच्चना पैंदा। गुलाम सारे नच्चना पैंदा। गुलाम सारे नच्चना पैंदा। सामने होवे शाह नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाह नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, श्री राधे। जय हो, श्री राधे। हरि बोल। जय हो। श्री राधे। जब आप मिलाए अखियां तों अथरू वग जांदे। जब आप मिलाए अखियां तों अथरू वग जांदे। लोकी कमले कमले आखण लग जांदे। लोकी कमले कमले आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाह ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाह ते नच्चना पैंदा ਏ। जय हो, हरि बोल, ताली सभी बोलिए। श्री राधे। जय हो। जब श्याम नाल यारी हो जांदी। जब श्याम नाल यारी हो जांदी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाह नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाह नच्चना पैंदा ਏ। श्री राधे। नच नचना, पैरां विच घुंघरू पा के। द्वारे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ओ नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानी आं। ओ अपने गुरां लई हार बनानी आं। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। पवन पुत्र हनुमान की जय। सूरज पुत्र शनि भगवान की जय। हुण सारे खड़े होइयै आरती करी लैओ भगवान दी, ओह्दे बाद प्रसाद खाओ। हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। भोले भोलेनाथ सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन जे बोले पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज, 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंड माला धारी। बोले रुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ करता यज्ञ हरता। जग का पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदाशिव जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के माधु, ओम अक्षर के माधु, ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे, बोल प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा, बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदाशिव, बोले भोलेनाथ सदाशिव, अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी।